सुघर नाचिन जी मन एकदम ना। वाह, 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 कतना बढ़िया हमर छत्तीसगढ़ के सांस्कृतिक परंपरा ला ये सुआ गीत द्वारा नान नान लोग लइका मन पेश करे। अरे ज्यादा नहीं तो खुश हो 50 रुपया देना। ले, ले, ले। ले धरो गुड़िया हो, आय? ले जाओ, अउ जाहू का कोई डहन वो? ले जाओ नोनी हो ना, कतना बढ़िया लगिस, कतना आनंद लगिस ना। बहुत अच्छा लगिस। आहा, लइका ला चुप करा। ले, चुप, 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 चुप। परेशान करके रख दिस। ले बेटा, बेटा, बेटा। वाह रे लइका। ले, खड़े, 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 खड़े। अरे, भाग जा, वाह। कैसे करो? रिसा गए हो लइका, जा। एकर चार चार झन लइका हे, एक झन लइका लेके जाहाँ, अब मोर काम आही हे, मैं पालही पोसही, मोला बैठार के खवाही हो, जात हूँ अभी मैं। ले जान दे, कहाँ जाही ते? कतका रोथे गई एकदम। जान दे, जान दे, कपाट लगे आही वापस। हाँ, आही। ये दे मन बने हे, एको कन नहीं रो, बेचारा मन ह गा, है ना? नहावा तुमन भी। ले चलो। चलो। चलो तहूँ मन नहाहू ना। हाँ, हाँ, हाँ। वाह रे भगवान वाह, जेला देखथस तेला छप्पर फाड़ देथस, अउ मोला कुछु नहीं। एक ठो लइका चोराए हँव मैं, वो लइका ला चोर बना, चोर। मस्त कमा खा बढ़िया, ऐश कर, समझे? जा ना बइठे हस, लइका ल खोज के आ, कब के निकले लइका, बत्ती तक गोल होगे। बइठे रहिथस। यहू टूरा कहाँ चल देथे, दिमाग खराब हो जाथे गा। रहा भला मैं खोज के आत हँव, ए डहन ले, ओ डहन ले। हैं? लइका ह अंधियार में निकले हे, यहाँ लाइट आगे तभो लइका नइ हे। हे भगवान, जात हों ओकर दाई कर बतलाहूँ। ए वो, हाँ। बड़ा मुश्किल हो गे हे वो। कैसे हो गे? लइका अंधियार में निकलिस, अंजोर हो गे, पूरा घर दुआर गली मोहल्ला ल खोज डारे हँव। लइका कहाँ चल दिस भगवान? मोर करम ह फूट गे। मोर करम फूट गे बेटा रे। का हो गे गा? का हो गे? का हो गे? लइका कहाँ गंवा गे सियान? नहीं गंवाय गा, नहीं गंवाय, किस्मत कहूँ नहीं जावा, हर मिल जाए। आही ना? आही, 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 आही। अच्छा, अच्छा, ले, ठीक हे बाबा। मैं जात हूँ, मैं। हाँ, हाँ, हाँ। आही किथे वो, ले चुप। ले बूता काम ला कर। भाई, तोर लइका काबर मारिस भैंसी? तो कुछ गलती करे होही रे। अरे, तोर लइका नहीं समझाता जो। अरे, कारी पर ही देखे रहिते। अरे, कहाँ रहे तू, तू मुँह के? अरे, चोट्टी गाय तो देखते। अरे, भैंसी। अता का जाने। अरे, भैंसी। अरे, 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 भैंसी। अरे, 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 छेरी, ऐसे कर मेरे छेरी, ऐसे कर। बस, बस, बस। नहीं, ये तोर लइका समझा ले भैंसी। हाँ? तोर लइका समझा ले। यहाँ से बात ल मान रे। बस, बस। नहीं तो आगे गाँव के नहीं तो रे, देख रे तो तोला। बस। का देखा था तू भैंसी? बस, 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 बस। ए जी, कब ले छुप छुप के प्यार मोहब्बत ला करत रहिबो? हाँ। तेकर ले चल ना मंदिर में जाबो, बढ़िया हार फूल में जयमाला डाल लेथन। हाँ, अउ तुँहर तो शादी हो गे हे, जहाँ तक खिसियाही त। अरे, ओकर बात ला छोड़ ना, मैं तो बइठे हँव ना। अउ तुँहर दूसर बाई ह मोला खिसियाही त? अरे तोला काबर खिसियाही? अरे मोर रहत में पोसइया पलइया त मैं हों, अगर जो भी होही देखे जाही, फिलहाल तो चल। मोर रहत ला मोर सौत लेके आए हे भाई, अब मैं जियत भर तुम्हर सूरत नहीं देखों, मैं जात हूँ। अरे जा, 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 जा। देखव जी, मोर आते साथ तुरंत भाग गे हो। त भागे त भागन दे ना। कैसे लगिस हमर घर दुआर ह? बहुत बढ़िया लगिस जी। बहुत बढ़िया लगिस ना? हाँ। देख, घर दुआर तो बहुत बढ़िया लगिस कहाथस, हाँ। लेकिन एक चीज ला ध्यान रखबे, हाँ। हमर घर में तीन-तीन झन, चार-चार झन लोग लइका हे, उकर मन के परवरिश ला तुहीच ला करना हे, आय? खाना पीना बनाना, कपड़ा लत्ता धोना मांजना, सब चीज ला तुहीच ला करना हे। अउ कोई लइका लोग ला मारना पीटना नहीं हे भाई। हाँ जी, मैं अपने बच्चा समझ के मैं ह रखिया, मैं ह। ऐसे ना? कोई परेशानी नहीं देवा। ऐसे ना? हाँ। तो चलो तब बूता काम में भिड़ जाथन फिर अपन अपन। अब बेटी वो उठोगे ना, फेंकना रहेगा नहीं। रे! छोड़ ना, छोड़ ना भाई, अब नहीं दो रे, नहीं दो भाई। ये काय रे? ये मोर चोटई हे रे भाई, छोड़ रे, छोड़ दे भाई, छोड़ अरुण दे। टिया लेबे? नहीं दो भाई, नहीं दो। अरुण टिया लेबे? नहीं दो भाई, नहीं दो रे। अरे मोर नाम हे डारा, अच्छा अच्छा गला घुमा जा। अच्छा, अच्छा, अउ मोटाई करबे अब। अरे रुक, ही गए हो। अरे मोर नाम हे डारा। तो मोटाई करबे हैं। अच्छा करे। हम करबे? हो। अरे मोर नाम हे डारा। अरे मैं तो राम। नहीं, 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 नहीं। तैं कैसे रमतिहा बेच रे? तैं कैसे रमतिहा बेच रे? आज के बाद रोटी नहीं दूंगा, नहीं कोई छू करूंगा। आज के बाद मैं नहीं खेला क्रिकेट। भैया, चुनाव लकठिया गे हे, आप मन तो ध्यान नहीं देत हव, चुनाव का करना हे, कैसे, कुछ ध्यान नहीं देत हव आप मन। भाई, ठीक बोलत हे भैया कि हमन का चुनाव में खड़ा होना हे, आप मन ला जीतना हे। आप मन ला जीतना नहीं हे, हमन ला मिलजुल के जीतना हे, जोर शोर से हमन ला प्रचार करना हे। हाँ। अउ अगला आदमी पेन छाप ला हमन ला हरवा के नारियल छाप ला विजयी बनाना हे। हाँ। नहीं, तुमन तो बात ठीक कहत हव, मगर मने मन मैं अंदर से तैयारी करत हूँ। वो तैयारी ले कोनो गम नहीं पावे। अच्छा। हाँ, जौन दिन मोर तैयारी जब तुमन ला पता चलही ना, हाँ, हाँ। है ना, तो ओकर हिसाब से तुमन ला काम ला करना हे। हाँ। हाँ, ये जनता के जो नब्ज हे ना, वो मैं जानता हूँ। अच्छा। मोर विरोधी अभी नवा नवा हे, वो जाने कुछ नहीं। अउ चुनाव आजकल पैसा के होथे, पैसा के। हाँ। तिकड़म के होथे, मैनेजमेंट के होथे। हाँ ना। अउ तुम्हार जैसे जो हे ना नौजवान लइका, ई मन मोर विस्फोटक हथियार हो। अच्छा। तुम गांव गांव जाके तैयारी करिहा, उमन ला अपन संग समेटिहा, अउ दारू के बोतल ला खोलना हे। अच्छा। सब ला नशा म मतवाना हे। गांव गांव एक घर मत छूटे। अउ झूठ लबारी बोलना हे अब्बड़ अकन। हाँ, हाँ। का चीज? हमन पैरी बांटबो। कोनो साड़ी बांटबो, कोनो ला कंबल बांटबो, अउ कोनो ला अइसने घर बनाए के ना, का करबो, ओला लालच देबो, तुम हमार संग चलिहा, त तैं मंडल मोर संग चलबे, मोर पार्टी के संग चलबे, तो अइसने अइसने घर बनाबो, अइसे जइसे विधायक रहिथे ना, तइसने तइसने घर बनवाबो। अउ ठग के जी, जनता का हे, ठगबो तो हाले हम फटाफट वोट डालही, तुमला चिंता करे के कोई बात नहीं। बस एक तैयारी रहे कि हर गांव में एक एक घर में दारू पहुंचे। ठीक है भैया, मोर रहत ले चिंता मत कर, आपेच मन जीत, हमार पूरा घरो घर दारू बांट। बिल्कुल, बिल्कुल, मैं तुम्हार रहत ले चिंता नहीं करत हूँ, हमार रहत ले चिंता मत कर भैया। हाँ, हाँ। रातों रात पूरा प्रचार करके पूरा ढेर कर देबो पूरा। हाँ, डराना नहीं है, डराना नहीं है। झन घबरा। पेन छाप ला बिल्कुल तरीके से हराना है और नारियल छाप ला विजयी बनाना है एकदम। पूरा नारियल छाप में एक एक वोट पड़ के आप मन ला जीतना है। तो जिंदाबाद है। जिंदाबाद है एकदम। जिंदाबाद है। जीतना है मतलब जीतना है। मान लो ना? एकदम। हाँ भाई, ये मैं चैन से सुते हूँ जी। हमार रहत ले घबरावा मत। रातों रात पूरा प्रचार प्रसार कर देबो पूरा। ठीक है फिर। हाँ। है ना? ठीक है। जाओ। और ओकर बाद सब जगह बोलो जी, हमार भैया चुनाव जीतही, हम जीत गए समझ लो ना, निश्चिंत रहो। हाँ। और जीते के बाद तुमन मालामाल हो जाओ। हाँ। प्रचार करे बर दिन रात एक कर देबो भैया हमन। कैसे जी? ठीक कहा था? ठीक है, ठीक है। है? ठीक है ना? ठीक है, चला। चला। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। नारियल छाप जिंदाबाद। नारियल छाप जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। नारियल छाप जीतेगा। छाप जीतेगा। छाप जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। छाप जीतेगा। छाप जिंदाबाद। छाप जिंदाबाद। छाप जिंदाबाद। कैसे मुंह लटकाए खड़े है जी? भैया, हमन जोर शोर से एकदम चुनाव प्रचार करे हन, अगला पार्टी ले तो हमन हार चुके हन। अरे हार गए तो हार गए, अगला पार्टी जीतही नहीं रे, अइसने बात करथे। तुमन तो ठेका ले रहे हो ना, ये जिताबो अइसे कि दारू बांटबो, पैसा बांटबो, सब तो लुटा दे मोर तरफ ले, और हरवा दे। आके मुंह लटकाए खड़े हो गए। कुछ शरम आथे? सब लुटवा दे। कैसे रे? हैं? ये बढ़िया बात है। हैं? कौड़ी काम के नहीं। कैसे जी? कहूँ ऊपर चढ़ के बोलत रहे। अइसने बन जाही, अइसने बन जाही, कुछ नहीं करबे तो। जाओ भीख मांगो। जीते रहते तो मालामाल हो जाए रहते। मुंह लटका के खड़े, कोई काम के नहीं। अरे दुनिया दारू में बेचात हे और तुम दारू बांट के मोला हरवा दे, मोला बेचवा दे। चलो, भागो। ए भगवान, सब ठीक लहुट गे। लहुटी गे भैया, लहुट गे भाई, भाग गे हमर भैया। हाँ, भाग गे हमर। अब देखे नहीं हम उमर बुला दे। भैया विधायक बन गे। अरे दनादन काम होही, दनादन काम होही। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। भैया, जिंदाबाद। भैया, जिंदाबाद। जिंदाबाद। बधाई हो भैया, हमन मेहनत करेन तेकर नतीजा ऊपर वाले दे दिस, तैं चुनाव जीत गया। हमर अब काम ल करबे गा दनादन। हाँ भैया, हाँ। कमाल करेगा, कमाल करे। पेन छाप, पेन छाप, सुफल भैया। ए रुचि, बन ठन के कहाँ जाथस या? का हो गे रे टेबलू? मार यहाँ बन ठन के कहाँ जाथस केहेंव? मैं कहीं जाऊँ, कहीं आऊँ, तोला का मतलब रे? ए दाई, अपन ला कहेंव, अब तोर ला कहत रखत हंव। बड़ दिन के आस रहिस, तोला एक ठी छोटे से बात बोलते कहत रहेंव। का बात रे? बोल ना, ओमा शर्माए वाला का बात हे? नहीं, तहन 9-10 नंबर ला झन देखाबे। अरे नहीं दिखांव पगला, बोल। सही में? हाँ। गऊ। अरे अब का बोलंव, गऊ गऊ, बोल ना। कहा, कह दो। हाँ बोल। मैं है ना। अब बोलबे मैं के बाद अउ आगे कुछ? मैं है ना, तोर से इलू इलू करथंव यार। का इलू इलू रे? इलू इलू नहीं जाना? अरे हम नहीं जानन दाई। अरे जेला छेरी देवी संग अमिताभ बच्चन ह करे रहिस इलू इलू। छेरी देवी संग अमिताभ बच्चन ह करे रहिस इलू? अरे पगली, प्यार मोहब्बत तो मया ला कथंव यार। अच्छा मया? हाँ। अरे मया कहिथस रे? जमाना का कही भाई हा? जमाना के तोला का संसो फिकर हावे या? जमाना का कही? कैसे नहीं कही? जमाना ला तो मैं बना लिहां। हाँ, जमाना ला मैं बना लिहां। तैं का बनाबे जमाना ला? सब बन जाथे यार। चल तो बना। अरे वो कथे ना, जमाना जमाना कहती हो, जमाने में दम कहाँ, जमाना हमसे है, जमाने से हम कहाँ। अरे छोड़ तोर जमाना जमाना ला। ए या। का? त झिमी कांदा खाबे या? जिमी कांदा? तो? अरे तो जिमी कांदा के बात मत कर तो। हमर घर म हमर दाई बनाए रहिस हे जिमी कांदा, जाने? अतका खजवाइस, अतका खजवाइस हे। हाँ। त मोर अम्मा ला ना, मोर बाप हा आह मारिस हे, अतका मारिस हे। वइसे तोला मार देहां, बता देथंव, हाँ। दादा, वइसना झिन कह ना वो। मुनगा बरी चलही का? मुनगा बरी? हाँ। दाई खा रे, मोला जान दे, समझे? ध्यान दे रे। का ध्यान दूँ? चल, चल, बता तो समझे? कैसे, कैसे अरे टिबलू भाई। हाँ भैया। बुलाना यार। अरे, ए रुचि। आ ना वो एक कनिया आया। अब का हो गे? मार वाला है। सही बात है, कहे मैं बुलावा के। का हो गे? हाँ। तोला एक चीज कहो। का? और फिर? देख भाई, आन तान नो हे, मोर ला केहेंव, तोर ला कहत रखत हंव। अच्छा, चल बोल। वो लेड़गू हे ना, वो साले के अब्बड़ लटर पटर रथे। ऐसे? हाँ। का लटर पटर? त मोर काम कर दे नहीं। ऐसे? हाँ, कर दूँ, काम कर दूँ। तोला ना, मैं ह 200 रुपया दूँ। ओला ना, मार खवाना हे। अरे, मार खवाना हे? हाँ। मैं नहीं करों दादा। का बात हे, एक कनी मोर खातिर नहीं कर। अच्छा, मार खवाना हे? मार खवाना छे पक्का। बहुत ज्यादा करथे का? बहुत ज्यादा लटर पटर हवे। चल ठीक हे, मत मार खवा। ये ले, ला, ला, हाँ ना। वो देख, आथे वहाँ। हाँ, कोई आथे, वो देख, हमन जात, हमन तहे ना, बने जमाबे रुचि। हाँ, ठीक हे, हाँ ना, चल भाई, चल, हमन चल, चल भाई। अरे, आज लेड़गू ला मार खवाना हे। ए लेड़गू, ये आ ना। आ ना। अरे आ ना। आज तो टूरी बला, आज तो कोई टूरी बलाए नहीं, आज जाना चाहिए अकेला हो अपन घर में शराब शराब। अरे आ जल्दी आ। तब ले मोर टूरी जवान होय तब ले पारा के टूरा मन कुकुर बरोबर पाछू पाछू घूमत रहिथे गा। हाँ। एक आध दिन पहा ना तो ओकर गोड़ हाथ ला ना टोर के, हाँ, टोर के बैठारबो। हाँ। टूरी सुते हे, बलाई सुना जाना चाहिए भैया। अरे कौन है रे? पूरा कौन है रे? कौन है? कौन है? एकर गोड़ हाथ ला मैं टोरा दे। ये दे, ये दे, मार को टोर दे वो। अरे भाई, बचा भाई, बचा, बचा। साले मारे हे, काटत हे साग। ए, नाऊ भाई, नाऊ भाई। का हवे भाई? काटत हे साग, हे पृथ्वी भाई। हाँ। ए, नाऊ भाई, यार, कतका बड़ हिसका। बड़े जन। अरे, जात हा भैया। तोर दरद कम होइसे नहीं त भैया, जात हा। पता है आप, वो बेचारा लेड़गू हो ना, टिकलू मन के चक्कर में मार खा जात। ऐसे रहा, अभी उन दोनों को मजा बताहाँ अभी। आज अब ये तो सेटिंग है, वो मस्त। अरे, चला था भैया। सुने हाँ, ये लड़की घुमा तुमा के बढ़िया, बढ़िया पटा दे भैया, काले से यही में आते हैं। का हो गे रे? अरे का करबे भैया, वो ना ले मारिस हे भाई। रुचि के पापा हा बड़ मारिस हवय। भाई बड़ जन। जहाँ नहीं तहाँ ला मारिस, जेती नहीं तेती ला मारिस। मोला रहान दे, तोर ला कहत रख। बता का? काल हे तो। हमन के तो जान दे। साले, आन बर गड्ढा खनथे, खुद गड्ढा में झपा जाथे। होथे भाई, होथे। बेटा, जैसे करनी वैसे भरनी। हाँ, चल भाई, ठीक कहत हस भाई, त ठीक कहत हस यार। ले, ले, गो भाई, जा, हमन जात हन, हमन जावा। अच्छा, रायपुर वाले कंप्लीट हो गए। कैसे भाई, ते बार बार फेल हो जाता जाओ क्लास में? अरे, तुमन फेल होए के मजा नहीं जाना। फेल होए ले ना, बहुत मजा है, बहुत मजा। यहाँ ना, नवा नवा टूरी मन आथे, ओकर सेती फेल होता। हाय रे मोर पाके पताल, तोर सा सुघर ये पूरा कॉलेज में कोनो नहीं है। छोड़! रोगहा, पढ़े बर आथस कि ये सब करे बर आथस? मोर काम है ये, पूरा मोर काम है ये। का तमाशा है, पूरा कॉलेज के आदमी मन एक लड़की ल छेड़त हे, कुछ तो शरम करे कर भाई। ओ, का देखत हस? लड़की छेड़त हे त कचका दे बने। भाई आगे है का रे, हैं? ये कौन है? पढ़े बर आथे त आदमी एक पढ़ाई करे बर आथे, दादागिरी करे नहीं है। दादागिरी करना है बेटा, अपन घर में रहिबे। मोर नाम है लेड़गू, अच्छा अच्छा के ठठा ठठा के बेड़गा बना देता मैं। मोर नाम बता, मोर नाम बता भाई। मोर नाम, हाँ। दादा, दादा, दादा। अउ जेन ज्यादा बात करथे, ओकर कर देथंव मोर। का बॉस, एके बार में पट लगा, फंसावा ला उठ के। देख, मर साले मल्ला। लड़की मला छेड़ा। और कारण गुंडा में मार के भगा दें। बाप रे, अतना झन गुंडा संग आप अकेला लड़े हो? तो बचपन के आदत है ना, लड़ी लड़ना। अच्छा। अब जान बचाना तो मोर फर्ज रहिस ना। धन्यवाद। I love you. मोला ना आपसे मया हो गे हे। रुक, रुक। महूँ तोर से मया हो गे पगली, तभी तो मैं लड़े हूँ। चल, कॉलेज डहर जाबो। चल। क्या बॉस, तोर तो चार चांद लग गे। क्या अच्छा लड़की सो। और जो किस्मत में लिखे ना, वही मिलथे गुरु। चल। अच्छा, ले चल। चलो। दादा, दाई, एमा सगी अच्छा पढ़ाई चलत हे का कॉलेज में हमर मन के? पाँव परत हँव कका। ये मन तोर संगी हे? हाँ, अच्छा पढ़ाई चलत हे। हरामखोर, ये मन तो पूरा फुटपाथ हे रे। कॉलेज जात हन के जात हे, अउ घूमे फिरे चल देथे हरामखोर। मोर ला कहो, तोर ला कहा, कब कैसे बौरा गे हे, चल भागो यहाँ ले। भांग खाए हे कका। चल, जा, तुम नहीं जाओ। हरामखोर, चल ना। राम अवतार ला खोजत आत हँव गा। राम अवतार ला। काबर खोजबे हमर भैया? वो दिन के लड़ाई होय हे, ओकर हमन ला मारे हे, ओकर भाई भाई मिलही तेला हमन मारबो। हम ओकर भाई हन। भाई हन जी। यार, तुमन ला छोड़न नहीं, हमन वो दिन के बदला लेबो। कैसे? कैसे? भाग रे, हाथ मार दादागिरी नहीं करेंगे। भाग रे दादागिरी, भाग रे, भाग, भाग। हमन के देखे बड़े बड़े दादा का, हाँ भाई। दादा कांपथे, कैसे भाई? हाँ भाई, चल, चल। चल भाई। मोर मया के मधुरस मा रानी वो चटका देहूँ, मोर मया के बंधना मा गोरी वो तोला बांध लेहूँ। रायपुर ला रानी बिलासपुर ला ओ, रायपुर ला रानी बिलासपुर ला ओ, दिल्ली बॉम्बे ला घुमा देहूँ ना। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा, तोर मया के बंधना मा हे राजा मोला बांध ले ना गा। रायपुर ला राजा बिलासपुर ला गा, रायपुर ला राजा बिलासपुर ला गा, दिल्ली बॉम्बे ला घुमा देबे ना। मोर मया के मधुरस मा गोरी वो चटका देहूँ ना। तोर मया के बंधना मा हे राजा मोला बांध ले ना गा। मोर मया ला पाबे त रानी मन मगन हो जाही। अइसे तोला मया मैं करहूँ, मजा तोला आ जाही। तोर मया ला पाहूँ मैं राजा, मन ह मोर गुदगुदाही। बांधे ला परही मन ला मोरे, नहीं त गड़बड़ हो जाही। लोरमी ला राजा पंडरिया ला गा। भरतपुर ला रानी मुंगेली ला ओ, संवरधा ला घुमा देहूँ ना। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा। मोर मया के मधुरस मा रानी चटका लेहूँ ना। गाँव भर के टूरा मन ओ तोला इशारा करथे, कतको झन ला घायल करे तैं तोरे पाछू मा मरथे। हाँ, मोर जवानी ला देख के टूरा मन आगू पाछू मा आथे। चेहरा ला मोर देखत देखत एक्सीडेंट हो जाथे। सीपत ला राजा बलौदा ला गा। कोरबा ला रानी कटघोरा ला ओ, रतनपुर ला घुमा देहूँ ना। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा। मोर मया के मधुरस मा रानी चटका लेहूँ ना। आ ना ओ तैं मोर संग रंग जा, मया म तोला रंगाहूँ। झन छोड़बे तैं मोर संग ला ओ, माँ कसम मर जाहूँ। नइ छोड़ों तोर संग ला राजा, तोर मया म रंग जाहूँ। जिहाँ जाबे तिहें मैं जाहूँ, पाछू पाछू तोर आहूँ। मुरमुर नवागाँव बसंतपुर ला गा। कोटमी ला रानी मरवाही ला ओ, बस्ती बगरा ला घुमा देहूँ ना। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा। मोर मया के मधुरस मा तोला चटका लेहूँ। रायपुर ला राजा बिलासपुर ला गा। बिलासपुर ला ओ, दिल्ली बॉम्बे ला घुमा देहूँ ना। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा। मोर मया के बंधना मा गोरी वो तोला बांध लेहूँ। तोर मया के मधुरस मा मोला चटका ले ना गा। मोर मया के बंधना मा रानी वो तोला बांध लेहूँ। अरे भूत आ गे दादा। उठ। काय करत हस रे? सपना देखत रहेंव बा। काकर रे? अरे वो कॉलेज वाला टूरी के ना। खुद देख देख, चल बे, उठ नहा धो, कॉलेज जाबे। हाँ, हाँ। सपना देखत हस हरामखोर नालायक नहीं तो। अच्छा तो बच्चों, अपन क्लास चालू करें। बच्चों, सही है? सर, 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 मेरे को एक शिकायत है। ये सब ना मेरे को बुआ जी, बुआ जी बोलते हैं। क्यों जी? सारे लोग इसको बुआ जी, बुआ जी क्यों बोलते हो? रमेश, बुआ जी बोलते हो तुम भी? Yes sir. Suresh, Suresh, बुआ जी बोलते हो इसको? यामिनी, आप भी इसको बुआ जी बोलते हो? गौतम, खड़े हो, स्टैंड अप। तुम भी बुआ जी बोलते हो? बुआ जी तो नहीं सर। सुरेश। जी सर। खड़े हो, स्टैंड अप। तुम भी बुआ जी बोलते हो? जी सर। मतलब आपकी शिकायत बिल्कुल सही है। सारे क्लास के लोग आपको बुआ जी, बुआ जी बोलते हैं। सब, सब। और तुम सिर झुकाकर नीचे बैठे हो, क्या बात है, तुम इसको बुआ जी क्यों नहीं बोलते हो? सब झन मोला फूफा जी बोलते हैं। हमारे स्कूल वाले। वाह, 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 फूफा जी, बैठ जाइए। अब आज से बुआ जी, फूफा जी एक ही पास, एक ही सीट पे बैठेंगे। ठीक है बुआ जी? सारे बच्चों, आप इनको बुआ जी बोलिए और फूफा जी, आप बुआ जी को पढ़ाइए। हाँ। अइसना पढ़ाहूँ गुरुजी, छत्तीसगढ़ में ना मोर असन कोनो नहीं पढ़ाय। कइसे? मने कहा? हाँ, ओ। तो अइसे लगत हे मोला, ये क्लास में मोला प्रेम कहानी के पाठ ला पढ़ाय पड़ही। गुरुजी ह हिंदी पीरियड पढ़ाथे, अउ हमर स्कूल में अंग्रेजी चढ़ाथे, अउ कुछ आवे वाला नहीं। ओकर पढ़ाई छोड़, हमर ये का लिखे हस गधा? ये गुलाब का लेन देन तुम्हारा कब से चल रहा है? कितने साल से? 5-6 महीना हो गया। 5-6 महीने हो गए? हाँ। ये मालूम है, ये कॉलेज है, ये गुलाब। ये क्या क्या है? मोर गुलाब है, गुलाब है। ये इसको गुलाब, इसने तुमको गुलाब दिया, मैंने इसको गुलाब दिया, इसने इसको गुलाब दिया, गुलाब दिया, गुलाब दिया, गुलाब दिया। क्या हो रहा है ये? गुलाब है? हाँ सर। तो क्या तुम लोग यहाँ गुलाब देने के लिए आए हो क्या? पढ़ाई के लिए आए हो या गुलाब देने के लिए? क्लास चैप्टर, उसको तो तुम लोगों को करना है और आपस में गुलाब दे रहे हो। घर में टाइम नहीं मिलता क्या तुमको? नहीं सर। नहीं सर, नहीं सर। तो ये बताओ कि क्या मैं क्लास हिंदी इंग्लिश की छोड़कर और मैं गुलाबों की क्लास खेती करके सब लोगों को ना बंटवा दूं? क्यों बच्चों? सभी लोगों को कल से खेती गुलाब की करके और एक एक गुलाब बंटवा दूंगा। और एक बात सुनो, हाँ, तुम्हारा चैप्टर तैयार हुआ? हाँ सर, हो गए सर। हो गया? हाँ, पूरा तैयार हो गया सर। अब वो गुरु भी पूरा तैयार है। गुरु का भी तैयार है? हाँ सर। अच्छा, बता, फूफा जी का? हाँ, हाँ सर। फूफा जी का चैप्टर तैयार हो गया है? हाँ सर। चैप्टर मैं जरा देख लूँ तुम लोगों का भाई। पढ़े लिखे में तो हमन आघू रहिथन सर। अच्छा। बाकी झन पूरा फटाफट बाकी सब तैयार है सर। सब हमन दूनों झन आघू रहिथन। ये लव लेटर, हाँ, तुमने इसको लिखा? जी सर। लव लेटर लिखा? जी सर। मैं तुमको क्लास से बाहर कर दूंगा। हाँ सर। मेरे सामने करोगे अनुशासन, डिसिप्लिन, आउट ऑफ डिसिप्लिन। नहीं सर, नहीं सर, छोड़ दिया सर। इस तरीके से क्लास में तुम लोग कॉलेज के स्टूडेंट हो और क्लास में ये लव लेटर देके और फूफा जी। ये तो चलता रहता है सर। तो मतलब क्या ये लव स्टोरी का क्लास है भाई? समझ में नहीं आ रहा, मैं तो खुद यहाँ आकर परेशान हो गया हूँ। जी सर। अरे भाई, ये क्लास है या सरदर्द है? हैं? डिग्री कॉलेज के स्टूडेंट हो तुम लोग और इस तरीके से बुआ जी, फूफा जी, लव लेटर, वो महाशय बैठे हैं, बोल रहे हैं कि यहाँ तो सब कुछ चल रहा है सर। और क्या है ये? कुछ नहीं सर, कुछ नहीं सर। क्लास है, डिग्री कॉलेज है ये, तुम लोग डिग्री के स्टूडेंट हो। यहाँ पर ये क्या है? ये तंबाकू? कल मंदिर गया था सर, वहाँ से प्रसाद लाया था, अपने मित्र लोग को खिलवा रहा हूँ सर। वाह भाई, वाह क्लास, वाह क्लास। मुझे तो ऐसे लग रहा है कि ये वाह, बड़ी शानदार क्लास है। कोई मंदिर का प्रसाद बांट रहा है, कोई गुलाब दे रहा है, कोई कॉपी दे रहा है, कोई बुआ जी फूफा जी दे रहे हैं। अरे भैया, ऐसा करो ना, जब यहाँ प्रसाद मंदिर का दिया जा रहा है, जब यहाँ ये हो रहा है, जब यहाँ फूफा जी बुआ जी लव रोमांस हो रहा है, और जब यहाँ वो महाशय बैठ के बोलते हैं मेरी सारी तैयारी हो गई है, तो ऐसा करो ना भैया, सब लोग मिलके कोई हमारे लिए भी भैया बुआ जी फूफा जी कुछ बुआ उआ जी का इंतजाम कर दो ना भैया। ऐसा है ना भाई, बुआ जी हमारे लिए भी कोई बुआ जी फूफा जी भाभी जी चाची जी आंटी जी का व्यवस्था कर दीजिए ना आप लोग सब स्टूडेंट मिलके, तो मैं यहाँ क्लास में पढ़ाना छोड़ के मैं उन्हीं के साथ पढ़ने लगूँ। कब से चल रहा है ये तुम लोगों का? सर, से हम लोग एडमिशन लिए हैं, तब से चल रहा है। क्लास है तुम लोगों की? घर में जाके मैं तुम्हारे मम्मी डैडी से जाके शिकायत करूंगा कि तुम लोग यहाँ पर आते हो कॉलेज में पढ़ने नहीं, बल्कि प्रेम कहानी करने आते हो। नहीं। ये लेटर है, मैं इस लेटर को लेके और नहीं सर, ऐसा नहीं। आइंदा क्लास में, शर्मा सर की क्लास है ये, लेटर रखो, नहीं तो तुम्हारे मम्मी डैडी को मैं इस लेटर को जाके दूंगा। पढ़ने आए, माफ कर दे, उसके बाद फिर बाहर वही क्लास, बड़ी अनोखी क्लास है। बुआ जी, फूफा जी। का करत हस? पढ़े ला कि सुते बर? Shut up! Class close! Class close! जाओ। कथे रे, मोर भाई हे, मोर भाई हे। एबीसीडी पढ़ात, हिंदी के प्रोफेसर होथे। ए बार ना, सर ल भी मंदिर के प्रसाद खिलाबोन। हमरे राज चलही। मैं छेरा लेना वो, तोरे हे जमाना इतरा लेना, कुदेरा लेना रे, तोरे हे जमाना बउरा लेना। नागिन कस रानी अटिया लेना रे, हाय। नागिन कस रानी अटिया लेना रे, डोमी अउ रानी सटिया लेना रे, कुदरा लेना वो, मैं छेरा लेना वो, तोरे हे जमाना इतरा लेना, कुदरा लेना रे, तोरे हे जमाना बउरा लेना। दाई, दाई, मोरो बिहाव कर दे तो, बड़े बड़े लइका मन के बिहाव हो गे हमर गाँव में। अरे, कैसे का कर बेटा? ददा, ददा, मोर बिहाव कर देते गा। चुप, हरामखोर नहीं तो, तोर से बड़े बड़े यहाँ तोर भाई मन हवे, अउ तोर बिहाव करबो रे, इकर मन के रहत ले, तोर बड़े भाई करबो बेटा। बिहाव करबे गा? हाँ। अब मजा आई, त चल खोजबो आजे लड़की। मजा आ जाही। हाँ। त चलो लड़की खोजे बर चलना चाहिए का बेटा? चल, चल, चल। चल, चलो रे, चलो रे। ले जा सर, है वो? ले चलो, चलो। सुन ना दादा। ओए। ते मंगला भाई घर के रखवाली करथे, मत जाही, मैं बैठ जा, हम जात हन दोनों से, बैठ जा। हाँ, हाँ, हाँ। बाद में आबे ते। ले चल। आबे वहाँ मिले ला। हाँ, ठीक। हाँ। कोनो घर में हावा गा? हाँ, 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 बैठा। अउ लड़की वड़की हावे आपके यहाँ? हवा, हवा, हवा। आओ जी, आओ, आओ। चलो, चलो, चलो। चलो। बैठा साहब, बैठा। ले बैठो जी, ले आओ। बैठा, ऐसे बैठा। आओ बेटा, बैठो, बैठो, बैठो। आओ, ले बैठो। आओ। ले बैठो। बैठा, बैठा। ले बैठो महाराज, आप मन बैठो ना, सब नहीं, महाराज। नहीं लगा। ये दादा। दादा, दादा, अब भैया बहुत व्यवस्था करी, जैसे आते समय बैठा दी ना। महूँ लगत हे बेटा। ऊपर चूल्हा तैसे लगा दादा, खाए मजा आ जाएगा। चुप तो, काकरो घर जाबे देख, मसाला मसाला सेंट ल सूंघ डरथस। बेटी, सगा मन ला स्पेशल खाना खवा। लगी से ते मारे। स्पेशल खाना है भारी स्पेशल खाना है दादा, जिंदगी में हमने ऐसे नहीं खाना नहीं देखे। पानी, पानी, पानी। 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 भाव बढ़ा के दादा। छाती से लेके कूल्हा तक के भाव। अरे बेटा हो, इहाँ के एक नंबर के स्पेशल खाना मिले हे दादा। इहाँ शादी बर बिहाव नहीं करन मोर बेटा हो। हाथ ला छोड़ो, नदिया नरवा में धो लेबो। चलो, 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 चलो। नहीं जमे, घर नहीं जमे दादा। चलो, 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 नहीं जमे। यहाँ के घर है, कहीं मांगने जाएंगे कुछ नहीं। ये कोई खाना है। आज तो उल्टा सीधा पेट में गुर्रात है बेटा। वीआईपी खाना दे हंव, त सगा मन आए रहिस तेनो मन खा पी के रेंग दिस। मोर जनक राम साहू नाम हे, अरे गरे आदमी थोड़ी हंव मैं। मैं अपन बेटी ल अइसने अइसने बर दे हंव। ए बाबू, अरे जल्दी से पानी ला तो। पानी लाबो, मर हर जाबे तभू पानी लाबो गा। ए दई, का हो गे? का खा डाले हव? अतेक कन काबर चिल्लात हव? अरे का करबे, पूरा वीआईपी खाना चलत हे, पानी दे भाई, पानी दे। चल धरो बेटा हो। दे, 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 साइड हो। बाप पुरखा उसने खाना नहीं खाना दादा, महंगा मिले से, ओ, बासी। वीआईपी खाना बाबू, साले। हाँ। मैंने बिहाव करा ओकर का। नहीं, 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 ओकर घर करना चाहिए बेटा, सब चीज ला छोड़ो। हैं? हाँ, ले थोड़ा एकन आराम करो बेटा हो, एकन मैं बारी डहर ले आत हूँ। हाँ। ले एकन दम धरो। हाँ। आने घर जाबो भैया, वो घर ठीक नहीं है साले ला। भाई, एक जा, जा, जा। दाई हो। अरे, इही घर तो आय बेटा। चलो, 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 चलो। कोन हे गा? सगा वगा हवो जी? जय सिया राम। पलागी कर लो बेटा हो, पलागी कर लो। ला कुर्सी। अउ सब बने बने जी? हाँ, बने बने। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। बताइस तो गाँव के मन कि लड़की बाढ़े हवय कि त हमन आए हन। हाँ, हाँ, हवय, हाँ। ले खड़े रह बेटा। अरे भैया, बैठ भैया। ले, हमरो मन कर थोड़ा टाइम नहीं है, जल्दी जल्दी हवे भाई, सबेरे के निकले हन, तो एक लड़की वड़की ला थोड़ा दिखला देतेव कहत रहे हंव। जावा देख लो, लजाथे थोड़ा। अरे शर्माथे का जी? आय? हाँ। त देख लो किथे, त चलो रे भाई, देख के आ जाथन। अच्छा, हाँ। आय? चलो, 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 चलो। हाँ। कैसे रे, लड़की पसंद आइस रे? अरे, भक्कम सुंदर भौजी हे का। कैसे हे जी? बढ़िया है, बढ़िया। तोला कैसे लगिस? वाह! बढ़िया, ठीक है, ठीक है। थोड़ा नाश्ता वास्ता लाए। ले, ले बेटा, ले रे, मैं ले, तमाकू ले। ले, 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 ले बेटा, ले। चलो, ले, खा ले, खा ले, खा ले जल्दी। पानी वानी जल्दी से मंगवा देतेव समधी महाराज, हमू मन थोड़ा दूसरा डहन जाते रे भाई। हाँ, ले खाओ। लोटा नहीं, पानी। ले पानी वानी पी लो, ले चलो, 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 ले जल्दी से फिर, हाँ। ले पी ले, पी ले, पी ले, पी ले बेटा, पी ले। ले, होगे नाश्ता पानी, होगे रे? ले रख दो। बाबू, हाँ। अब एकर बिहाव ना, हाँ। बुधवार के मढ़ा दे बहुत जल्दी का। वैसने का? हाँ। तो ठीक है भाई, अभी बात कर लेथन भाई। हाँ। ले फिर चैत मंगनी पट बिहाव, हम बुधवार के दिन हम बरात लेके आत हन रे भाई। हाँ, हाँ। है नी, आप मन तैयारी में रहो, बिल्कुल सूचना जानकारी देत रहो। हाँ। बढ़िया धूम धड़ाका के साथ में पलागी कर लो बेटा। हाँ, हाँ। जाओ पलागी कर लो रे। जोहार बाबू, जोहार ले जा। जोहार ले समधी महाराज। ले चलत हन ना। ले, ले चलो, चलो, चलो। ले चलो। भाई, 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 ये लेड़गू के घर कोन मेर हवय? ए दे आगे में हे। अच्छा, ये तरफ ना? हाँ। ठीक भाई, ठीक, धन्यवाद भाई, ठीक हो। अरे, धन्नू भाई, धन्नू भाई, धन्नू भाई, धन्नू भाई। हमारे गाँव पहुँचे हो भैया, हाँ, हाँ, अगरबत्ती वाले स्टॉल भैया, आओ दो मिनट। आओ, आओ। तुमन मोहतरा गाँव में आए हो भैया, बहुत भाग्य है। क्या बात भाई? धन्यवाद भैया। हाँ, बढ़िया? हाँ, बढ़िया भैया। अउ सब बढ़िया है ना? सब बढ़िया। आप मन गाँव पधारे, बहुत अच्छा लगिस। अरे नहीं, नहीं। आप मन के गाना जरूर, जरूर। हाँ। स्टार बन गए हो, हमू मन ला कुछ चांस दे दो। जरूर, जरूर, सब ला मौका दूँ। हाँ। लेड़गू है ना घरे में? हाँ, है, ये थोड़ा साइड में है। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक, ओके, ओके। ओके सर, ठीक। देखे रहिए सर, है ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक। लेड़गू घर ये है ना? हाँ, हाँ। अरे, का बात है? अरे, लेड़गू घर में? हाँ, हाँ। अरे, लेड़गू तो ही है? हाँ। अच्छा, अच्छा। धर्म भाग हमर जो मतलब हमर गाँव का दादा, दादा। हाँ। ये है ना? हाँ। ये मोर पिताजी है। अच्छा, नमस्ते, नमस्ते। यही है ना अगरबत्ती स्टार जो हमर घर में आए गा। ऐसे का? हाँ। अरे, अतिक जड़ आदमी हमर घर में आए हे, हाँ। शादी में आए हे, निमंत्रण में गा। निमंत्रण दे रहे हैं ना। हाँ, हाँ। आए, अब हमर प्रोग्राम एखन ना, हाँ। तो तुरंत जाही। हाँ। लेकिन भेंट करे बर आए ते हमर किस्मत है मतलब। वाह, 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 कर एक बढ़िया खुशी की बात है बेटा। बाबूजी। अगर मैं आप मन के लड़का के नाम बहुत सुने रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये बता, ये तोर नाम लेड़गू छे कि अउ काही कुछ नाम असली उसली है कि नहीं? का है ना, दादा है ना, हाँ। मतलब लेड़गू, लेड़गू कहिथे। अच्छा, अच्छा। अउ असली नाम मोर बता दे दादा, का नाम? मन्नू साहू। बहुत प्यारा नाम है। कहाँ रहिथव दादा, तेन बता देना गा। का गाँव कहिथे जी ये ला? मोहतरा। मोहतरा। मैं पूछत आए हँव, हमर बचपन से शौक रहिसे कलाकारी में आगे बढ़े के। अच्छा, अच्छा। अब मैं चाहत हूँ तुहू ला आगे बढ़ाओ। है ना, गीत संगीत में। हाँ, हाँ, चल, ठीक। अउ हमर बिलासपुर में बहुत बड़े स्टूडियो है, SLV studio, हाँ। सोहन वर्मा जेकर निर्देशक है, तो वहाँ से हर गाना लॉन्च होथे, नाटक है, वीडियो है, पिक्चर, वहाँ मैं तोला लेके आगे बढ़ाहूँ। ठीक है? ठीक है भैया। धन्य भाग्य है भैया। हाँ। सुन ना बॉस, इतना बड़े स्टार है तो हमू ला तो कोनो जगह दे दो भाई, पूरा जरूर, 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 जरूर। आपो ला मैं जगह दिलाहूँ। हाँ। अउ अच्छा लगिस हे आप मन से मिलके बड़ा। ठीक है भैया, मैं ना तोर साथ ला छोड़ों नहीं। हाँ, हाँ। अउ बिल्कुल मोर बचपना के शौक रहिस, मतलब ये लाइन में आए के, हाँ, हाँ। तो जरूर करहूँ मैं काम, तोर साथ काम करे में। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चला अंदर। हाँ। आओ, आओ। अउ सब बढ़िया सियान? अउ सब बढ़िया भाई। अउ शादी वादी निपटत बढ़िया ना? बहुत बढ़िया, आनंद कुशल से निपटत हे भाई। हाँ, हाँ। काहे रे? ओतेक बड़े स्टार है सवाल। हाँ। शादी वाला माला पहिरा दे, गोंदा फूल के पहिरा दे, अउ कुछ काहीं पहिरा देते तो तू कनी पुरिस गा। अब कैसे करबे बेटा, सियान सामरथ आदमी है, उही माला ल पहिना परे हंव बेटा, गलती होगे बेटा। भोरहा होगे। भोरहा होगे बेटा। हाँ, हाँ, हाँ। अउ काय फुसुर फुसुर चलत रहिस जी? ओ, कुछ नहीं है। अच्छा, अच्छा। त मैं एक अतरे मैं निकलते हैं भाई, मोला आदेश देते हो, बैठ गया, मिल ले, अच्छा लगिस। ठीक है। बिल्कुल मया दया धरे रहू भाई, बढ़िया आवत जावत रहू। अतना जरूर आओ भैया, आप मन के प्रोग्राम में जरूर आओ। ले चलो, चलो बेटा, घर घर चलो। तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नइ आवय गा, तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नइ आवय गा, माटी। अरे मुतवा सुआ। कहाँ वा रे हरदी, कहाँ वा रे हरदी, तोरे अनमन जनमन, ओ तोरे अनमन जनमन। कहाँ वा रे हरदी, तुम लिए आवता। कहाँ वा रे हरदी, तुम लिए आवता। बनिया दुकाने, बनिया दुकाने हो तोरे अनमन जनमन, हो तोरे अनमन जनमन। आज बारात जाना है भाई, बहुत मजा आही, है ना? वो ऐसे ऐसे करके है ना, ऐसे ऐसे करके। एक से टूरी उरी आथे ना, तो वो देखा दी। ए, सुन ना भाई। बोल ना भाई। वो लेडगू के मोतरा वाले भाई के शादी यार बिलासपुर में, तेखर यार। हाँ, हाँ। तो मौज मस्ती करबो यार, ओखरे यहाँ जाबो, शादी हवय त। तब वो तो टूरी भी पटाबो पगला। हाँ यार, मौज मस्ती करबो, चल फुल। मजा आ जाही कहीं। चल। दे तो दाई मोला 80 रुपैया, ओ 80 रुपैया के चुंदेरी बिहाए चले। अरे चलो, देरी मत करो, जल्दी चलो दी। अरे भाई, चलो भैया, जल्दी से। लेट मत कर भाई मन, बैठा रह गाड़ी में। अरे यार, चाहिए है, मुझे देवा ना यार। अरे दाई। दुनिया दुनिया म होथे चारी, चाकर चेहरा म लाली, परोसिन रानी खाटी हे रे। परोसिन टूरी खाटी हे रे। रोठ मोठे काया दिखे बम, जलेबी छम छम, परोसिन टूरी खाटी हे रे। परोसिन टूरी खाटी हे रे। दुनिया दुनिया म होथे चारी, छाय चेहरा म लाली, परोसिन रानी खाटी हे रे। परोसिन टूरी खाटी हे रे। घर म बइठे बइठे टूरी धरत हे जुवानी, कतेक दिन ले परे रहिबे तेहा कुंवारी। रो धो के कतेक दिन ले मन ला समझाबे, मोर सही खोजे कहाँ दुनिया में पाबे। मोर से तैं बिहा रचा ले न वो। कतेक दिन ले परे रहिबे तेहा कुंवारी, रो धो के कतेक दिन ले मन ला समझाबे, मोर सही खोजे कहाँ दुनिया में पाबे, मोर से तैं बिहा रचा ले न वो। मोला राजा बना ले न वो, मोला सैया बना ले न वो, मोला सैया बना ले न वो। आई बरतिया गाथे आको रे, गाथे आको रे, के खड़े हे दासनी, ओए रे सगा खड़े हे दासनी, ओए। ये दे खड़े। पतरी चिकन हे भैया। चिकन हे रे, सही ताली। संगी चिकन हे भैया। बड़ा भी चिकन हे रे। अब खड़े हे ते चिकन हे भैया। वो तो चिकन हे रे। अरे ओला मत छेड़बे रे, तो भाभी हो। बने हे भैया। का हे रे? मार बने मटमटावत हे। आ जाना वो, एक के में निपटा देबो भैया के संग में। हाँ? तोर भौजी बनही हे रे। ये हमर समधी ने। हाँ। ये दाई। देख तो रे, बड़ा के साइज हे रे, बड़े असन हे रे। बने चिकन हे भैया। हाँ रे, सोहारी हे रे। पूरी समधी हे रे। समधी हे रे। समधी तो दिखते हे, हाँ। झकाना ना। हाँ, वाह। पना नहीं लगे हे। वे दे, झकाना ना मा पना लगे। बड़ा भी नहीं लगे। नहीं लगे हे? खाबे का समधी? जोरदार हे, ऊपर ले। वाह रे, मोर रुचि चिरई। हाँ। भारी उड़ियात हवस। आज उड़ाही चिरई। तो उड़ियाबो नहीं तो कैसे रे, हमर बहिनी के शादी हे। मार या झकाना ना मा पना लगे हे। अरे, कैसे? एक ठन तो ना लगा, जाला देखाबे। भाई, गेना, भाई, गेना। अरे, तुमन ला नहीं देखाबो तो काला देखाबो रे? अउ खिया जाही त कैसे करहूँ मोर चुरपुर मुरई? हाँ। तो खियाए के का रे, तो खिया जाही। ये नहीं खियाए का थे? ये का हमार 10 ले 12 ढांकत हे गा। का हरे? ये दे हमार रुचि रानी लगे हो। हाँ, तो रुचि रानी तोरे भरे, मोल नो हरे। आहा। हैं? अरे आना, तहूँ खाना खा ले। हाँ। अरे पागल, सब देखत हे। का होत हे त? हाँ। अरे खा ले। ये बड़ा दाई, खा ले समधी। मोर हक ला मार दी। तोर बर लाए हँव जी, खाओ। खा ले जी, खा ले, प्यार से देत हँव। हाय, हाय, thank you। खा ले, thanks, आय बाय। खा लो। खा ले। आय बाय। दे दे, आधा महू सीख ले। मिठाथे जी। अरे दे दे, ये ले। अरे तोर बरा कैसे नहीं मिठाही, खा ले। खा ले। खा ले, ओकर बरा रे, बिकट मिठाथे। रुचि के बरा हे। हाँ। ये दे। खा ले रे। 10-10 बरा हे, दादा। अरे बिकट मजा आवत हे। अरे। अरे, बरा खा ले रे। ए दाई, गोटी ला तार के दे हवे बाकी। गोटी ला डार दे, हकार गोटी डाले रे। तो ले डाले रे। अरे सुन ना। तू डाले इसे। समधी न बरा ला 4-5 दिन पहले रांधे, इसका बसेन बसेन लगा था रे। उसने तो मार लागथे का गदर भदर। अबे साले ज्यादा खा ले, ढांय ढांय पादा था, इसने कोई तरीका रे, हैं? मैं साले, साले भैया। रा रा मारा थे, शरम नाम का चीज है तो ले। अरे उठा उठा मारा थे रे। भैया के साथ ये का खा पा रहे तो बस यहाँ पर दौड़े रे। अरे तभे दौड़े रे होती रे। ये समधिन मन के करस्तानी है। हाँ, तभे दौड़े भाई। हाँ। ये वो उतका टाइम। हाँ। हाँ, नहीं दौड़े रे। मोर ला कहे हो, तोर ला कहत रह भैया। हाँ। अब्बड़ मार चिकन चिकन समधिन मन दे हे, दे, ये उतारे के दे हे रे। उसने का? हाँ, उतारे के। सही में? तारे। गऊ के? कसम से। मंगनिया ओ। खा लो, खा लो दुलरू बाबू, गोभी अउ आलू ओ। खा लो, खा लो गोभी, गोभी अउ आलू ओ। बैकुल तुहर खाए कुदावय बड़का बड़का भालू ओ। सुकुल तुहर खाए कुदावय। भैया, सारी एकदम गोरी नारी है, मार एकदम चिकन रे। मजा आ जाए भाई। हाँ। रुचि ल देखे मार उड़िहात रही। अरे, हाँ। ए, देना सब्जी। हाँ, इतना जल्दी खा रहा घुरी मन सही रे। मार जबर झोंका रहिस भैया, अतेक कन ला। ये टूरा साले जब ले बरात हे त ढाई ढाई पदई बूता करत हे भाई। का करहूं कुछ काम नहीं कर पदई बूता साले पूरा पसवाड़ा ही पूरा बरतिया मन। भाई, ये तिवरा डारे कहिके नहीं जानत रहे होगा। ये अरबटिया कर दिस। तिवरा डारे कहिके नहीं जानत रहे, मार सोंधे सोंध में मार चाट चाट के खाए भैया। मार ओतेक तार के काबर खात हव? अब मैं का जानंव ओवरफ्लो हो जाही कहिके गा। तो सोचना चाहिए भैया के बिहाव हे करके। तभे तो ढकेल के खाए। मार सारी मन ला देखे त अउ झोंका ले अतेक कन ला। मैं का जानंव, मया म देथे कि ढकेल के खा जाऊं। त कइसे झउहा झउहा ला खाबे गा? मार यहाँ सब ला पूरा बर्बाद। अब भाई के खा ले मरी जिए ले। हाँ। अब पचो नहीं सकत, ढाई ढाई उड़वावत हे। अब पूरा बरतिया मन डहर मतलब पूरा उड़वावत हे, मतलब सेंट ला छोड़त हे। सेंट ला पूरा बसवाड़ इस साले ले। हाँ, बेकार हे यार। भाई। हाँ। बेकार हे। लाने हे बेकार हे। ये लाना बेकार हे, रात बरात मत सही बात हे भी। खाए में ठिकाना नहीं रहा साले ला। हाँ। खा लिया घोरी मन सही। हाँ। अब दिन भर ढाई ढाई छोड़े इच्छे। हाँ, लाना बेकार हे बिना। अरे उठ भैया, चल भाई, चल, चल। बस साल चल। अरे जूता दे में रखे खाए के बेरा मा। अउ भैया जूता दिखत हे, मोर जूता कोन लेगे रे? सहीच बात हे भैया। हाँ। मोर ला कहे, तोर ला कहत रहा। हाँ। लगथे भैया के सारी वो रुचि रहिस नहीं। हाँ, हाँ। अब्बड़ मटमटावत रहिस, उही छल्ले जे होही कहूँ। भाई के समधिन टूरी मन चोरा ले। ओ दे, देखे मार भोरहा तो हो गया कहीं। हाँ। अब कइसे करबो भैया? खोजे जाए, कइसे करबो? चल तो खोजबो, चल तो खोजबो, सही बात हे। अरे वहाँ कहाँ रही रे? टांगे टुंगाय कथंव गा पठाव समझ के। अरे कुछ चीज तन टांगे, चीज तन टांगी रे। मैं कथंव अइसने टांगे टुंगाय अइसे लागथे। ले त खोज तो कति डहर हावे। अरे ये दे हावे रे, ये दे हावे, ये दे हावे। कति हे भैया? ये दे, ये दे। पागे गा? ये दे, ये दे, ये दे। इही छरा, इही छरा। इही छरा, हाँ, हाँ। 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 तभे तो मैं ला रे, ला रे भाई, ला, ला। ये हे ना, वो रुचिच के करस्तानी हे। दे पहिरा, दे, ला, ला, ला। जब देख तब ना, पीछे पड़ रथे वो। हाँ, हाँ। राना आन दे, हमर इहाँ बताबो ओला। हाँ। हे ना? हाँ। हाँ भैया, चल तो जल्दी पहिन तो जा, जल्दी पहिन। पहिरा था। चल। जाओ बेटी जा, जाओ बेटी जा, ससुरारे तैं जा। मइके के मया छोड़े ससुरे तैं जा। मइके के मया छोड़े ससुरे तैं जा। जाओ बेटी जा, जाओ बेटी जा, ससुरारे तैं जा। मइके के मया छोड़े ससुरे तैं जा। हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के जी। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के जी। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। हे। कोरबा शहर ले लानेंव सुवारी, गोरी नारी चुक चुक ले गा, गोरी नारी चुक चुक ले। देख एला मने खुलकथे, हाँसे ये हा मुच मुच ले गा, हाँसे ये हा मुच मुच ले। कोरबा शहर ले लानेंव सुवारी, गोरी नारी चुक चुक ले गा, गोरी नारी चुक चुक ले। देख एला मने खुलकथे, हाँसे ये हा मुच मुच ले गा, हाँसे ये हा मुच मुच ले। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के जी। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोर हिरदे मा खुसर के ये हा दिल हा करथे धुक धुक ले गा, दिल हा करथे धुक धुक ले। होत बिहनिया ले चाहा बनाथे, पियत रहिथंव फुक फुक के गा, पियत रहिथंव फुक फुक के। मोर हिरदे मा खुसर के ये हा दिल हा करथे धुक धुक ले गा, दिल हा करथे धुक धुक ले। होत बिहनिया ले चाहा बनाथे, पियत रहिथंव फुक फुक के गा, पियत रहिथंव फुक फुक के। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के जी। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के गा। लाए हंव नवा नेवरिया गवन करा के जी। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। मोला नीक लागे गा, मोला मीठ लागे ना। भारी मजा आथे गा, भारी मजा आथे ना। अउ टिकलू भाई। अरे बड़ मजा आइस बिहा में गा भैया के। मजा आइस रे। भैया, ये समधी हे काय गा? ये बरा खवाय रहिस ती। अरे मोर ला कहे हों, तोर ला कहत रह। किसने पीते ते का समधी मन रे आजकल ये करते दादा, काले? बात चिकन चिकन हाँ? दिखत हवे। हाँ? हाँ दा। अरे? कैसे समधी बने बने वो? हाँ रे, अपन दीदी घर आए हों। दीदी यहाँ चिन्हे ला आए हस? हाँ। त मार हमू वाला चिन्ह ले कर। आबो जाबो तभे तो पहचान मिलही। हाँ, हाँ, हाँ ना, तू थोड़ा थोड़ा में होथे। हाँ। भौजी जाही ना। हाँ। तब तो लाइन मारत बनही रे, जेती पाबो तेती लेके जाबो संग रे। सही मा? अरे। मैं लेके जावां का? ए साले, जो लेके छोटे ला मोहित ला लेके दे ला। मैं नहीं लेके भाई, वैसे काही नहीं होय। हाँ। काहे समधी हे ना, तो भैया के सारी हे। हाँ, हम तो सारी नहीं होई रे। हमार कैसे सारी होई? ऐसे, तो का होई रे? ते भौजी कथस कि डौकी कथस? ए, समधी के। महू तो समधी के हवा। ऐसे? त दोनों भाई एक बन जाई? बन जाही। नहीं बने। मोर ला कहे हों, तोर ला कहत रह। नहीं बने कहत, दोनों भाई नहीं बने कहत। मैं का, मैं ही रख रही है। काकर संग जा रही है? हैं? बता। तोर संग जा। हाँ। ले भाई, ते हिच राखे रह, मार लदक मरही त चिपका के एक दो टिकलू जाना। हाँ, तभे तोर ददा टिकलू धरे रे, तोर नाम ला। काबर नहीं सकस रे? हाँ। तेकर सेती टिकलू धरे। ले भाई, हाँ। तोरे चेन। हाँ, मोरे चेन। तो मैं का कहूँ भौजी? तो भौजी ता तो रे, आज नहीं तो भौजी, पागल ले। नहीं लागे, नहीं लागे, अरे नहीं। लागी, फिर वो अरे समधी मान ले, नहीं, फिर समधी मान ले, फिर बोले ना, ना, ना। नहीं, भौजी, पापड़ याद में। हमन हलाले। नहीं, नहीं, हलाले तो नहीं, फिर समधी मान लेते हैं, वो कहले भौजी तो। नहीं, हमन हाथ ला हलाले। काला हाथ ले? हाथ ला हलाले। हाथ ला मत ला, मैं काला पाहते। हेलो, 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 नहीं कथे का? वो शहर में किथे, ये पलगी कथे। नहीं तो उतना नहीं जमे। नहीं जमे? नहीं जमे। नहीं पड़े। नहीं। नहीं पड़े। पापा रे बनी के होगा? हाँ। एक कनी हला ले। हाथ ला हलाही तो मैं काला पाऊँ। केकर ले तो बोले लगे। नहीं, छुआना चाहिए, खिया जाही। हैं? खिया जाही। खिया जाही, छुआ ले। नहीं छुआ मैं। भौजी रे, छुआ। नहीं छुआ मैं। छुआ ले के धोन नहीं मारे। मैं नहीं छुआ। कैसे छुआ दूँ? पूरा से देवा। हाँ, तो इसे भाभी हाथ में मिला ले, मिला ले, वो मिला ले। देवर है ना तो बहुत जिद्दी। कैसे करबे अंग्रेजी में, मैं दादा तो कौन टाटा फीस। नहीं पढ़े रे, नहीं पढ़े। हाँ ना। नहीं पढ़े, नहीं। मोर ला कहे हों, तोर ला कहत रह। तै तो बने पागे भाई। मैं हट्टा कट्टा पा। हमार तो पतली वाली खोदा रे। ओ, हमार तो रुचि भगा गे। हैं? भगा गे भाई। कहाँ भाग जात रे, अब कैसे करबे? हाँ। ले चली खोजे बर जाबो। काला खोजे जाबो? मोर रुचि ला जी। हाँ, हमर तो मिल गे, हमर रुचि तो हम जा। बनी जात का। हम कहाँ लाबो तो बने? ले, चल भाई। आए बाएं। टाटा। आए बाएं। टाटा। आए बाएं। अब्बड़ कन काचे लगही। अतका कन काबर धर के आ गेस? त कइसे करंव, घर में अब्बड़ बुता रथे। सबके कपड़ा मुही ला काचे लगही। अब कहाँ जात हो? कस बटुआ? रुक, रुक, मोला पूछन दे। कइसे तुमन नहाए बर जाहू धुन? मैं जाथंव जी, मोर बाहिर तरफ लगत हे। अरे सुन तो, सुन तो पहली। तैं कहाँ जाथस बाल्टी में पानी धर के? बाहिर तरफ जाथंव मैं। बाहिर तरफ जाथस? ए बता तोला का मतलब, हम कहीं आन, कहीं जान? ये सब पूछे के तोला मैं ये कारण तोला कहथंव, कल के हाँका पड़े हवय कि बाहर में शौच नहीं करना है, 1000 दंड है। हाँ। अब का है, हाँ। बाहर में बाहर भीतर जाए से वही में मक्खी बैठथे। अब मक्खी बैठी ना, फिर वही हमर खाना दाना में जाके बैठ जाथे, कुछ भी खाथन तेमा। अब वो खाना ला हमन खाथन, ओकर से हैजा के बीमारी आ जाथे, उल्टी टट्टी हो जाथे। सही बोला रे, सही बोलत हे यार, कैसे समझे? एकर ला अब भारत सरकार तुम्हारे घर में शौचालय बना के दिए नहीं? हाँ, दिए तो। दिए ना, हाँ। तो शौचालय में जावा, एती जाके कोई जरूरत नहीं। हाँ, हाँ यार। चलो जाओ, चलो। चल, चल, ले, हमन आज के बाद ना शौचालय के ही उपयोग करबो। हाँ, अब बाहर में नहीं जाना है आज के बाद। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। हाँ। चल देखो भाई, सुने रखो, ठीक है? हाँ। तो बहुत जलवा है यार। अब एक से एक स्मार्ट लड़की पटा है भाई, माँ कसम से। तो किस्मत में होना ही था तो होता है भाई। अब वो बहुत बेहतरीन है यार। कहाँ जात हस जो? अरे लेड़गू। हाँ, कहाँ जात हस? हाँ। मैं तो नहाए बर जात हूँ। नहाए बर जात हस? हाँ। चल तो महूँ आवत हूँ। दोनों झन नहाबो त बहुत मजा आही। ठीक है। ठीक है ना? अगोरबे भाई लेकिन। मैं तो जात हूँ नहाए बर, काबर के मोला बहुत सारा काचना भी है। चल ठीक है। बाय। चल भाई, हमन जाबो। ते काम कर, मैं एती जात हंव। सुन ना भाई। हाँ। तैं लड़की के पीछे जाना हे जा, हाँ। अब मैं नहीं जांव भाई, तैं जा। चल, मैं चले अपन घर। तोला देखेंव नहावत गोरी, तोला देखेंव नहावत गोरी, ग्राम पंडरिया के तरिया म ओ। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। मोला देखे नहावत टूरा, मोला देखे नहावत टूरा, ग्राम पंडरिया के तरिया म रे। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। जब ले देखे तोरे नियत गड़े हे, भरी जवानी म नैना लड़े हे। तोर पाछू मा हो गे हंव बर्बाद वो, कइसे बतावंव मिलच नहीं कार वो। जब ले देखे तोरे नियत गड़े हे, भरी जवानी म नैना लड़े हे। तोर पाछू मा हो गे हंव बर्बाद वो, कइसे बतावंव मिलच नहीं कार वो, कइसे बतावंव मिलच नहीं कार। मोला देखे नहावत टूरा, मोला देखे नहावत टूरा, ग्राम पिपरिया के तरिया म रे। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। तोर खातिर मोरे भले जाही जान वो, तहीं हवच रानी जीव के आधार वो। अब तो राजा नइ तरसावंव जादा, आजा राजा तैं बइहा म रे। तोर खातिर मोरे भले जाही जान वो, तहीं हवच रानी जीव के आधार वो। अब तो राजा नइ तरसावंव जादा, आजा राजा तैं बइहा म रे, आजा राजा तैं बइहा म ना। तोला देखेंव नहावत गोरी, तोला देखेंव नहावत गोरी, जिला मुंगेली के तरिया म ओ। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। मोला देखे नहावत टूरा, मोला देखे नहावत टूरा, ग्राम पंडरिया के तरिया म रे। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। कइसे तोला नींद नइ आवय, काबर राजा रतिहा म रे। माँ कसम मोला नींद नइ आवय, काबर गोरी रतिहा म ओ। बहुत दिन हो गे, नहाए नइ रहेंव। चल मतलब, तरिया म, घर म तो रोज नहात रहिथों ना। तो नहाए ना, एकदम गदगद हो गेंव, मजा आइस सही म। सारा शादी हो गे, खर्चा वो करबे नहीं। साले, गाड़ी में बइठ के गेस, गाड़ी में आएस, अब 12 सुहारी मार, हर्रस रस खाएस, अउ साले पंखा ल मोला धुके के बजाय अपने धुकत रहे, अउ का खर्चा करावे? मैं पसीना में ठार थरिया गे रहेंव। अउ पूरा आनी बानी खात रहिस साले लुका लुका कोधा म। सही बात हे भाई। हाँ। अउ साले हमी खर्चा करे। हमला करते सुहासा साले पइसा पाथे, हमला अउ खवाथे पियाथे नहीं का? हाँ। हैं? चल घर डार साले। चल। भाटो। कइसे दिन हो? कइसे लटकू भाई, बता। मजा अइसने हो दिन के? अरे, बेकट मजा यार। अरे, झन पूछ भाई, अति मजा अइसे। लेकिन का करबे, वही एक ठा गड़बड़ होय हे। हाँ, का गड़बड़ जी? वो दार ह, घेरी, अरे, लोटा दौड़ाई ह। भैया के दिन भर लोटा धर के कुदई, फेर आवे, फेर जावे, फेर आवे, फेर जावे। ओती ओकर सास ससुर, ओकर सारी तक मन हाँसत रहिस भैया, तोला बता दूं मैं। महूँ परेशान हो गे रहेंव रे, अब दार ला जादा काबर खवा दे रहिस होही, हैं? अरे। खवाती सुग्घर सुग्घर रांधतिस, हाँ, हैं? लेकिन का करबे, मोला लागत हे कि वही एक ना गोरी गोरी रहिस हे ना, हाँ। वही कुछ कलाकारी ला करे हे, ओकर सहेली हा। अच्छा, महूँ ला समझ आ गे, मतलब। वहाँ के सोहारी रोटी का? हाँ, हो भाई, के वो रंग ढंग नहीं पूरा साले। हाँ, चाबे नहीं चबावत रहिस साले ला। हाँ, जेला हमन आँखी मारे रहेन ना, हाँ। वही ह लागत हे। कहिस होही कि आँखी ला मारिस मोला कहिके त कुछु ना खेल खेले हे मन। खेल खेले हव यार, सही बात। लेकिन ना गजब लागिस गा। मजा आ गे। मजा आ गे शादी। ओसने शादी पूरा छत्तीसगढ़ में नहीं होय। अरे, गजब। रामावतार भैया के शादी इतना धूमधाम से होय, पूरा बिलासपुर में देखनी हो गे, पूरा छत्तीसगढ़ में शोर हो गे, हैं? अउ ओकर निमंत्रण में आनी बानी पूरा सगा पूरा पेले धकाधक। अउ लड़की तो पूरा लाइन लग गे साले ला, ठीक हे? लाइन मारे साले। अरे, हमर भैया त देखत रहिस सब झिन। भाई के हमू अरे भाई, हाँ? हमन देखिस, ओकर भैया न हूँ मन। हाँ। है, हाँ। सारी ते मन, त खाली हमर बड़े भैया ल देखत हे, दूल्हा डोकरा ल, ओकर का, ओकर तो भाई जम गे हे, मड़वा गड़ गे हे, बराती आए हन, त ओला काबर देखना? त भैया, हमर भैया रामावतार जो हे ना, बहुत स्मार्ट हे गा, छत्तीसगढ़ में ओकर असन स्मार्ट कोनो च नहीं हे। ये बात हे। हाँ। भैया ल कहूँ नहीं हे, भौजियो तो गजब के पाए हे। पाए हो। हाँ। हैं? त भौजी अबे त रांध के दिही, त चिक्कन चिक्कन भैया ह खाही, हमर भैया ह खाही। अउ सुन ना, एक बात बतात हूँ। अउ अच्छा हमर ददा ल किहिस यार, दहेज वहेज लेना कानूनी अपराध हे। हाँ, ये तो हे। दहेज लेना का हे, सबके बेटी बहू सब जर के भूंज के मरथे। हाँ। त ओखर से ना हमर रामावतार भैया बहुत सुंदर ज्ञान के बात किहिस, तो दहेज चाही ददा, तोला हथकड़ी लगवा दूँ किहिस। बहुत सुघर बात किहिस हवय। दहेज तो आज के दुनिया में लेना ही नहीं चाहिए गा। नहीं लेना चाहिए। जो देत हे, ओला रख लेत हे। इच्छा से। हाँ। हाँ, वो ये ठीक अउ बहू 16 आना हवय, तो दहेज का काम के जी? का काम के? हाँ? जांवर जोड़ी राजी, तो का करी का जी? हैं? एकर ले बढ़िया तो माहौल, मैं कोई छत्तीसगढ़ में अइसना शादी देखेच नहीं हूँ। देखेच नहीं हूँ, हाँ। हैं? हाँ। मजेदार, मस्त जो यादगार। मस्त। हैं? लेकिन एक ठा कमी हे गा भैया। हाँ। जानथस तो टूरा पिए रिहिस कतका तार? अरे, हव, एक झन पिए रिहिस ते ना, वो अरे यार, घिल्लत ले पिए रिहिस यार, तमाशा कर दिस। आजकल बतात मैं बारात भी जा रहस ना, हाँ। दारू भी नहीं देना चाहिए का? नहीं देना चाहिए, बेकार हे, जाए ना। लेकिन ना, बस वही ठीक हे रिहिस, बाकी सब कति तो, लेकिन कुछ कुछ ना हो जाथे। हो जाथे का, भूल चूक हो जाथे, हो जाथे। चलो, अब जाबो घर डार, बहुत टाइम हो गे बैठे। देखा तो घर। हाँ, नवा नवा भौजिया आए, भौजिया आए। शादी में दार खा डर रहे हैं भाई, एकदम ढाय ढाय पदई चलिस भाई। अबे बिगड़ बस साथ रहिस बे, एकदम हदराहा गदर के जादा काबर खा हबे त? नहीं भाई, बने चिक्कन चिक्कन बने लगिस, खा पारे एकदम, का बताओं मैं, उत्तर हुआ हो गे, ढाय ढाय पदई हो गे। तबे बेकार लगत रहिस यार, एकदम बरसात का हे कहत रहे मैं यार। लेकिन गे बर गे रहेन भाई बारात, लेकिन मोर जूता ला चोरा लिस यार। नया जूता ले रहे हूँ भैया मैं हा। दुल्हन के किसे तोला चोरा के लेगिस होही बे भोरहा मा। अरे भैया, तो कम से कम दूल्हा के जूता कइसना हे, ओकर जूता कइसना हे, कम से कम देखतिस गा। तहूँ तो वीआईपी जैसा पहिर के गे, कहाँ ले देखा यार? ओकर जूता लेगती त मोरे जूता लेगे। वो सारी मन ठीक ठाक नहीं रही। अच्छा, वही जूता हरे का यार? हाँ, हाँ। जो 2000 के ले रहे? हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। ए, गड़बड़ तो होगे का भाई तोर जूता? अब बिल्कुल गड़बड़ होगे यार। ले ना जूता आधे का होगे, समधिन घलो मन तो बढ़िया बढ़िया रहिस हवय, हैं? ये तो है। कतना मस्त लगिस हो शादी में। हाँ, प्यार से देत रहिस ओकरे में तो खाई तो पेट ढा ढा। हाँ, भाई, सारी हो कर। हाँ, हाँ। चुप चुप में बढ़िया गोली मारी रहिस हवय। तभे ना। अरे मैं बिकर लाइन मारत रहे, अकेला अकेला में बला के पूरा मोर में मिलत रहिस पूरा एकदम। हाँ, ता? सेटिंग कर रहे हम। ओ गणेश। हाँ? बोला रे भाई रे, बता तो। अरे, ओकर जो मंझली नहीं, हाँ। वही सेटिंग कर देना। ता, अब दादा गाली धीरे धीरे नहीं बतावत, बाद में बताहूँ धीरे धीरे। तभे के रहे, जेतका बेर के करे, तेतका बेर के तभे आँखी आत रहिस हे गा। हाँ, मैं समझ गे रहेंव, दाल में कुछ काला है करके। देख, सुन्ना में आए हे ना, तो सब गोठ निकलत हे। दोस्त है तो तोहर मन सो नहीं बताए रे, छिपाए वाला का बात है? पहिली बता दे रहिते तो हम दार ला थोड़े खाते, हम दार में मोहा गए, हम तो टूरी ल देखे रहितेन, वैसने रहिते। देखे। ऐसने असल बेवकूफ आदमी मिला है। हाँ ना। टूरी में ध्यान नहीं है, खवई बोजई में ठिकाना नहीं है, हाँ, हाँ। और दिन भर बाहिर हट जवई। तभे अनपचन टाइप हो गई ओला। और दिन भर बस सही छे साले, का बस्सावत हे कहत रहना साले, यही भाई पदे ही गाड़ी अच्छा, अच्छा भैया, ले चलो। देखबे त बताबे फिर। चल, हम बता दे, बता दे, हो गए, ठीक है? हाँ, हाँ। चलो, चलो भैया। के बात सुने हस? नहीं सुने हो भाई। अरे भैया, तोर भाई हे, तोर भाई जानथस? हाँ। लेड़गू। हाँ। ओकर बारे में कुछ सुने हस का तोगा? नहीं तो सुने हो। तोर शादी में गे रहिस हे ना ओहा? हाँ। जानस ना, महूँ रहे ओकर संग में। ऐसे। मस्ती तो फुल करन भैया हमन। चल, बढ़िया बात। है ना? लेकिन एक ठे बात मोला अच्छा नहीं लागिस जी। का बात है? तोर सारी ल ओहा लाइन मारत हे। ये तैं कैसे कहथस दीनू भाई? मोर भाई ह वइसना नहीं है। अगर मोर भाई वइसना रहतिस तो मोला बतातिस। मोर भाई ले तैं ह इल्जाम मत लगा। अरे भैया, वो ह लाइन मारत रहिसे, ओकर साथ महूँ देत रहे हों, जाने ओ ह ओला शादी करहूँ कके कहत हे, जाने बाकी तैं समझा देबे अपन तरफ ले तैं ओला। बिल्कुल समझाहूँ भाई, है ये ना? गलत बात है ना। हाँ। अरे, उसने करतिस त हमन ला जानकारी, हमन ला बतातिस, संगी साथी ल बताए, जाके पक्का कहिहूँ जाके ओला। पक्का ओला समझा देबे भैया तैं। बिल्कुल दीनू भाई, है ना? भले करत त मोला बता दे। हाँ, मैं कहे, देख, ये बात ह तोर हमर करा होइस ते बन गे, अउ आने करा होइस ते फिर फैलत फैलत फैल जाथे यार, हाँ। फिर कोई मतलब नहीं होय, है ना? बने करे ते मोला बता के भाई। हाँ। चल ले, ठीक है, निकलत हन भाई। आज मैं भिखारी बन के आहूँ अउ दुनिया ठगहूँ, ओकर बाद मालामाल बनहूँ। एक आध दो रुपया आज मिल जाती भगवान, खाए पिए नहीं है, 3 दिन हो गए भूख मरत हूँ। बड़ा दया धर्म करे भैया, अउ कोनो आ जाती। बढ़िया है, आज के आज रोजी रोटी निकल जाई लगत है आज। भैया, बहुत हीरो का सलमान खान का जैसा लग भैया, 100-50 दे दे भैया। बड़ा कृपा हो जाए भैया, दे दे, सलमान खान से कोई कम नहीं दिखत है भैया। जा, जा, दुकान है, दुकान। सलमान खान का है ना मोला? हाँ भैया। यार, 100 रुपया। हाँ भैया। अरे, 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 मोर बोकरा, मोर बोकरा, मोर बोकरा, मोर बोकरा। अरे, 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 मोला लूट डारिस, सलमान खान के ये कहाँ है रे? अरे, अरे। घोर कलयुग आगे भगवान, भिखारी ह भीख मांगिस हे, 100 रुपया ओला दिए हंव, अउ ओ ह मोर मोटरसाइकिल ल धर के भाग गे। एक झन ह मोर बोकरा ल धर के भाग गे। कोन स्थिति म घर जाहूं भगवान, कइसे करहूं, का मुख देखाहूं, मोर समझ म नइ आथे। आज बढ़िया हे साले, हीरो के एक झन ला बेवकूफ बनाए, गाड़ी मिल गे। अउ ये ड्रेस ला चेंज करना चाहिए, अब अपन पुराना रोल म आना चाहिए। झिल भिखारियों के एक अच्छा बेवकूफ बनाए रे, आज मिल गया, आज तिहार मनाए, बहुत एंजॉय करना चाहिए भैया। अरे, का करत हस सुखनी? ए लइका के जुहा देखत हंव यार। बड़ पोस के राखे हस कहूँ लागथे। कइसे करबे? चल बइठ, बइठ। मढ़ा लो। मढ़ा ले। तैं कथस त मढ़ा ले। अउ का का हाल चाल हे, बता त। हाल खराब हे बहिनी, चाल म कीरा परत हे। त दवाई नी छींच लेथे या एक कनी? काम नहीं करे बहिनी, काम नहीं करे। ये दाई। अउ बता त, कइसे कइसे? सब बने बने दीदी। बने बने या? हाँ। मार तोर लइका के जुहा देखत हस। बिकट हो गे हे। स्कूल भेजथस ना? हाँ। त साफ सफाई करके नी भेजथे या एक कनी? भेजथों या, का करबे, सब गड़ौनी लइका मन सब पढ़थे। हाँ। अउ खेलत रहिथे, चुंगे चुंगे होथे, जइसे तइसे पानी या। हाँ या। ओइसने। अउ तोर चश्मा हर कइसे लगे हे यार? ये अलवा जलवा चश्मा नो हे यार। त कइसे वाला हे? मार करिया करिया दिखता भकंदर। ये हे ना, जेम्स बॉन्ड भाई घर राखी बर गे रहे हंव। पहिनाए बर गे रहे का? राखिया। अच्छा। त मोला चढ़ोतरी म दिस हे। त एमा चुंदी नहीं दिखे यार, जुहे जुहा दिखथे, तोरो दिखत हे यार। सही में? हाँ। अरे एक्सपीरियंस हे तोर चश्मा में तो। त अलवा जलवा थोड़े। पावर कांच लगे हे का? हाँ। तुम्हर घर लइका मन पढ़थे लिखथे धुन नहीं या? का बताओं, भेजे रहे परगे एतवार के पढ़े बर। हाँ। अउ रोगहा गुरुजी खोलबे नहीं करिस स्कूल। या, हमर घर के लइका बड़ा हुसियार, हीरा जइसे बेटी हे मोर। इंग्लिश पढ़थे, इंग्लिश। अउ रोज जे स्कूल जाथे, इतवारो के दिन नहीं छोड़े। पाँव पर के आथे मोर बेटी स्कूल के, अउ मैं आथे ना, हाँ। त मैं ह इंग्लिश पढ़त हंव। त पढ़े जानथे एक कनी, हमू ला, हाँ। कुछू ला सिखा देथे। नोनी मोर हीरा, मोर बेटी, बता दे बेटी, का What is cockroach? अरे, अइसे पढ़थे, अउ महूँ कम नहीं हंव, महूँ बिकट जानथंव त पढ़ाथंव यार। या, कइसे कइसे पढ़ाथस महूँ ला एक कनी बता दे, मोरो लोग लइका ला महूँ, हाँ? इंग्लिश पढ़ाथंव, इंग्लिश, अलवा जलवा नहीं पढ़े, पाँच गिलास पढ़े हंव, हाँ। लोटा थारी बाँचे रहिसे। हाँ। अउ ये निक्की के पापा हे ना, हाँ। कोनो ला चारी चुगली मत करबे, कहिथे, जादा नहीं गोठियावंव मैं। सही बात। हव यार। ए डौका जात म। हव यार, हव। जब देख तब ये कनी मुंह चुप राखबे रोगही, अइसे कहिथे। हव। हाँ। अई या, वो लेड़गू घर बिहाव म गे रहे या? हाँ, हाँ। गे रहेन। अब्बड़ झारा झारा गाड़ा गाड़ा पहुना। हव या? हाँ। हमरो घर गे रहे हन, निक्की, विक्की, सबे झन गे रहेन या। हाँ जी। अउ ओकर बाबू कोको ले चूरा दाल ला बोलिस मार। ओकर के पात छकत ले खा के। हाँ, कुकुर का चाट चाट के यार। हाँ, हाँ। अउ ना, हाँ। गंजा गे रहेंव दाई। कइसे मया? अरे रात का ना फटाका फूटिस यार। कइसे तुम्हर घर लइका होय रहिस? नहीं बही। त कइसे? मैं कहत रहेंव यार, त गाभिन ह त हो गे कहिके ना झगड़ा। वाह, मार इहाँ 61-62 होथे बहिनी। हाँ। तहाँ ना कुछ सुध बुध नहीं रहे। त का करबे? त सुन ना, हाँ। मोर घर ना विक्की के पापा ह ना झगड़ा के उठ गे। त मैं, हाँ, त मैं कहेंव, "का बात हे यार, आजकल?" अइसे कहिके कहेंव, "फटाका फूटथे, हमर पड़ोसी गाभिन रहिस तेन हो गे का यार?" बड़ा हल्ला कर दे रहा। "गाभिन हो गे हे," अइसे कहिके कहेंव, "त हो गे का यार?" हाँ, हाँ। वो कहिथे, "नहीं यार, ये तो मोर दिल के आवाज हे, तेन कभू फुस, कभू भड़ांग ले बाजथे," कहिथे। अउ का कहिथे जानथस? का कहिथे? लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लागे रहिथे। अइसने कहत रहिस यार। कोन हे यार? घर निक्की के पापा हे यार। दाई, मैं मार इहाँ बिहाव में गे हंव, कते नाच मारे। अउ चाय वाय पिया, पिया मत कहिबे यार। ये देख काबर बताओं? हाँ। हमर ना विक्की के पापा के ना महीना नहीं होय यार, महीना। महीना? हाँ, हाँ, वो कमाए ल जाथे तेन वाला महीना, तो चाय शक्कर नहीं लाए। अच्छा, अच्छा, महीना पुरथे तो पेमेंट पाथे। हाँ, अइसे कहत हंव। अच्छा, वो सुने निकल का कहत रहे जा? महूँ वइसने कहत रहे। हाँ। हाँ ना? हाँ। ले, लई तोर कनी नहीं भुलावन, तोर लइका बने हुसियार हे, हमर लइका तो मार जा। हाँ, सिरतोन मोर हिर्रा जइसे बेटी हे यार, हिर्रा हिर्रा जइसा बेटी हे। हाँ। हमन के ह का करबे, पढ़े लिखे तो जाने नहीं। तो ओकर बाबू ल कहितेच नहीं यार। स्कूल में भर्ती करवा दे लइका मन ला। स्कूल में भर्ती करा रहे हैं। हाँ। एतवारी के जुआर में भेजा। हाँ। परली एतवार के। हाँ। खोलबे नहीं करिस स्कूल ला। सही हे। कइसे करबे? मार दे भड़ुआ गुरुजी ला चेथी ला। कहे रे हमहू लड़े बर जाहूं कहे। हाँ। अगले महीना 36 तारीख के जाओ। गौ ईमान। ईमान से। गुरुजी तो गुरुजी, मैडम तक मन नहीं रहे। ए दर ना दीदी। हाँ। शनिचर के 2 बजे के बाद जाबे, भड़ुआ बइठे रहत होही। भड़ुआ गुरुजी हे या? टार दाई तोर गोठ ला, दार भात हाथ को तोर सही कत को तोर संग रही हूँ, तो मोर ना आ जाही होती। जादा ही तोर असन कतको मोर परोसी ले। हट, तोर नोनी, वो आटा पिसान का का कइसे घोर डरबे वो, सब्बे झन खा। खाबोन अउ माई पिल्ला रहिबोन। अउ गिल्ला मत करबे। हाँ। हाँ। हमर ददा के लइका होहे, रात के 12 बजे चाय पिए ला हो। ए सगा, ये कइसे एड़हा बेड़हा तैं ह, ये करत हस यार? अरे सुना ना। का एड़हा बेड़हा तैं कइसे कइसे बोलत हस? सुना तो पहली। हाँ। रात के कोई आए नहीं 12 बजे। अच्छा। अउ रात के जोन खाना पीना नाश्ता बचे रही ना, हाँ, हाँ। सब हमन खाबो जी। अइसे बात हे का? खर्चा पानी बचत हे अइसे। ए, त तू अपन ददा के त भारी पइसा बचात हस यार। अरे गजब। अरे, त मैं तेके बिरादरी के ले चल, चल, चल। चला, चला। पार्टी वाला अच्छा चुतिया बनाथन। चल ना भाई, बहुत दिन हो गए ना। पइसा ठगबो, चल टीवी लेबो कहिके। दिन हो गए, टीवी अभी देखे भी नहीं मिला। हाँ ना, तेला ठगबो हमन ना, टीवी लेबो, टीवी दुकान में पइसा दे 500, 1000 रुपया दे कहिके। 1000? हाँ, चल। ठगा जाही ना कम। हाँ, चल। ए ऑटो वाला भैया, हाँ। तोर ऑटो खाली हवय का जी? हवय खाली। कतका लेबे बुकिंग में? बुकिंग में दे देबे 500 रुपया। 500 रुपया, चल ठीक हे, हमन टीवी ले जात हन दुकान तक, चल लेगबे हमन ला। हाँ। चल हमन बैठा थन। चल, चल बैठा। हाँ। चल, चालू कर, चालू। ए ऑटो वाला भैया। हाँ। अरे टीवी ले लाए हन एलईडी। हाँ। अउ 7000 धर के आ रहे हन। अच्छा। 1000 खंगाथे। हाँ। अउ घर म जाके दे देबो। अब तोर 500 रुपया भाड़ा में 1500 होथे। अउ तोर 200 रुपया टिप घलो देबो। अउ दार भात घलो खवाबो फ्री में। अइसे बात। दे दे 1000 रुपया हमला। अइसे बात। हाँ। ए दे तुरंत आवत हन। टीवी बर आ रहिथे, पैसो कम, उल्टा ऑटो वाला लंग ले मांगत हे दादा। ए दे, ला दे देबो, तुरंत दे देबो, तुरंत दे देबो, चिंता मत करबे, हाँ, हाँ। फिकर भला कर ले। जल्दी करिहा। नहीं लागे, नहीं लागे हम। सुन ना भाई, ए दे ना, पूरा कूलर, पंखा सब मिलथे यहाँ, एलईडी टीवी घलो मिलथे। चल यही लेते हैं। चलो भाई, ये ले ले। चल, चल। चल। जय राम। जय राम भैया। अरे, एलईडी टीवी हवय तोर दुकान में जी? हवय भैया। देखा ना थोड़ा, देखबो घर में लेके ना हे, लेके नहीं का? हाँ। ये लेवा भैया, क्रॉन के एलईडी टीवी। एलईडी का रेट भैया? 8000 रुपये भैया। हमन से 1000 रुपया मिल जाही के मना रहे नहीं यार। नहीं भैया, 1000 में नहीं है। चल भैया, भाई जाबो, चल भाई, तो टीवी रख दे भैया, नहीं ले सके। चल। दू जने आए रहिस का टीवी लिए बर? आए रहिस ना। अरे मोर ऑटो बुकिंग करा के आए हे, टीवी लेके आत हन कहिके, अब दिखते नहीं हे ओमन। ओकर असन तो लाखों आथे, लाखों जाथे भैया, वो चल दी तो चुतिया बना के, चल भाग यहाँ से। अरे दादा रे, 500 रुपया ये ओहू गए किराया में, वो 1000 रुपया वो अलग से लेके भाग गए, उमन गा कहाँ गए, कति पकड़ो उमन लगा। भाग यहाँ से। वो तो हो गए। चल, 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 भाग यहाँ से, दुकानदारी करने देख मोला। अरे लेड़गू, बेटा, सगा पहुना आने वाला हे। हाँ। जा 1000 रुपया धर, हाँ। अउ साग भाजी लेके ला लेबे, आए? कहाँ जाना हे गा? बाजार गा। अच्छा, बिलासपुर सब्जी मंडी जाहूँ? बिलासपुर जा। हाँ। जल्दी से आबे बेटा, हैं? हाँ, जा, ले जा। जा तो, हाँ। जा, जा, जा। हाँ। जा बेटा, जा, जा। चेहरा रख रहे मेरे सामने। ये ऑटो खाली हवय, ऑटो वाला पूछना चाहिए। ये ऑटो वाला भैया, हाँ। तोर ऑटो खाली हवय का गा? हवय। सब्जी मंडी जाना हे। हाँ। कतका लेबे? 300 देबे। चल ठीक हे, 300 रुपया देबे। हाँ। चल ठीक हे, दूहूँ तो। ए, आओ। सही हो क्या? आओ, 1000 रुपया लेके गए हे, टीवी लेके कहाँ ले, मैं अभी कहाँ लावा था? कपड़ा चेंज करके आ गए, बिल्कुल आज। अरे नोहा भैया, मैं डबल आ रहे हैं, डबल दो आदमी तुमन, हाँ। अरे नहीं यार। कैसे? ए दे, ए दे, वही पैसा हरे। मोर दादा दे, हाँ, हाँ, हाँ। नहीं दादा, काम आवे। ऐसे ही आजकल चूतिया बना के ले जाते दादा। अरे दे भैया, दे। दे दे भैया, मोर 1000 लगा। हेलो। हाँ दादा, का होगे गा? ते कहाँ हस रे हरामखोर? तोर साग भाजी बर झोला ल धरा के भेजे हों बिलासपुर, सब घर में सगा पहुना मन आए हे, ओला मैं चटनी बासी, नून बासी खवात हों, ते कहाँ हस रे? अरे मैं हा बिलासपुर में हवं गा, का होइस ना, ऑटो वाला ना 1000 रुपया मोर सोते ले रहे, उधार के लूट लिस मोर पैसा ला। हाँ। ऑटो बुकिंग करे कि मैं बुकिंग वुकिंग नहीं करे हंव गा। त मोला आए लगही गा रे? हाँ हो, त तोला आए ल पड़ही, मैं कामा जाहूँ, पैसा नहीं मोर से एको रुपया। कामा जाहूँ गा? आज तो तोर तो साले आज ना, तोर ऐसे तैसे करे बिना नहीं छोड़ों साले। रुक मैं आत हों साले, रख मोबाइल। जल्दी आबे, 1 घंटे के अंदर गा। आ, चुप बे। अरे बीनू होटल अच्छा दिखत हे, खाए में मजा आ जाही, बने समोसा गरम गरम बने, अइसे लगत हे। जाना चाहिए होटल में नाश्ता करके आहूँ। अरे एक प्लेट समोसा लगा भाई, जल्दी लगा यार, बहुत भूख लगत हवय। आ भाई, आ यार, बहुत भूख लगत। पेट भर गे, तू पुरखा तर गे। ए होटल वाले भैया। हाँ जी। आत हँव पैसा ला। ठीक है। हाँ। ठीक है। ए दे बिलासपुर आ गेंव बेटा, है ना? बहुत पैसा लूट ले वो ऑटो वाला ना, मैं परेशान हँव, एको रुपया नहीं, नाश्ता खाबो चल। चल खाबो त। बने होटल दिखा। चल, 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 है ना? चल बेटा। भैया, दो प्लेट समोसा लगा जी। हाँ। बहुत मीठा दादा, मस्त समोसा मंगावा, बड़े होटल है ना। बहुत बढ़िया लगथे बेटा। अच्छा लगिस बेटा, नाश्ता करेन त का? हैं? चल, हो गे बेटा, चल, हाथ ला धो ले। इधर उनको 500 रुपये लेना है, हमको 150 रुपये। के पैसा होइस जी? हाँ भैया, 150 रुपया। 150 का होइस जी, दू प्लेट के 150 होही गा? हाँ भैया, दू प्लेट खा गिस अभी आप हम करते। हाँ। और तोर संग मैं इसका दू प्लेट खा दिया। त कतना होगे? 150? 150 रुपया। त पाँच प्लेट होगे? हाँ भैया। साले, पाँच प्लेट खा गिस बे। खा, एक प्लेट तो खा तो रखूंगा। चुप है। अच्छा, सोचे इल्जाम लगाते रहता है यार मेरे को, अच्छे नहीं लगते होटल में। चुपचाप रह। अरे, अभी खा गया भैया। भैया, 150 रुपया। साले हाथ रहा, चल बे, निकल। सोझे सोझे गारी खवा रहिथे। जा, जल्दी आके आए। हाँ। एक्शन। पेमेंट कैसे नहीं लगा? फाइन लगही। हैं? अरे, ओती बर तो कैटेगरी तो हम नहीं जाना भैया, 200 रुपये दे, फाइन रसीद कटवा पड़ी। दे, 200 रुपये दे। जमा करे चाबी अंदर करो साहब। अंदर कर दे कि नहीं तो चाबी लूट। गाड़ी वाड़ी सब चाबी को। हाँ, चल जी, 200 रुपये दो, पहले तो जाने देंगे। चलो, चलो उतरो। और देखते हैं। का लेके आवत हस एमा? रेती। अब फाइन पटाना पड़ही। नहीं साहब, पैसा वैसा नहीं है साहब, जान। ऐसा हाथ में धरे नहीं है कि गाड़ी चला रहा है यार, पैसा कैसे नहीं होगा? खा पिए नहीं है ना साहब। नहीं, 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 200 रुपये दो फाइन। फाइन लगेगा। थोड़ा कम देसी कर लो। नहीं, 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 कम नहीं हुआ। हाँ? साहब, हमला चालान कर दो साहब इसको। चल, गाड़ी खोलो, गाड़ी अंदर रखो, चलो, चलो, रखो। नहीं, नहीं, साहब, खा पिए नहीं है, मालिक छोड़ दे, 200, 100 रुपये ले लेगा। नहीं, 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 200 रुपये दो। हैं? 200 रुपये दो। 100 रुपये नहीं बनी? नहीं, नहीं बना, नहीं बना। क्या नाम है? विनोद। कहाँ रहते हो? हाँ। चल, जाने दो। चलो। चल। एक मिनट, एक मिनट ले। हेलमेट क्यों नहीं लगाए हो, हैं? हेलमेट नहीं लगा के बहुत झन के मुड़ी मन फूट जाथे, मर जाथे बहुत आदमी ना। हेलमेट लगा के चले कर, चल, 200 रुपया फाइन निकाल। इतना बड़ा गाड़ी चला रहा है, 200 रुपये नहीं, गाड़ी साइड में लगाओ, चलो अंदर करो, चालान कर देते साहब इसको। 200 रुपये दे, 200 रुपये। इतना बड़ा गाड़ी चला रहा है, कैसे गरीब आदमी होगा? क्या नाम है तो? कहाँ रहते हो? बेलमुंडी। निकाल 200 रुपया, फिर थाना ले जाबो। सर, 100 रुपये है। नहीं, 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 100 रुपया नहीं चलेगा, 200 रुपया दो। रेती भरा है। लाइसेंस है? लाइसेंस हवय? परमिट? बिना परमिट के कैसे रेती ला रहे हो? बिना परमिट के रेती ला, पैसा निकाल, 200 रुपये निकाल। नहीं है साहब, पैसा वैसा। गाड़ी थाना में डालूं का? डाल देते ना साहब, मिल छोड़ात रहे। चल, चल, बैठते हैं अभी। चल, चल उधर, अंदर से गाड़ी। हाँ, चल दे, चल, चल, चल। बस रे। क्या नाम है? ओम प्रकाश। ओम प्रकाश, कहाँ रहते हो? बेरगांव। चल, जाने दो, चलो। चलो। चल। चलो, ले, ले। दोबारा ना। दोबारा बिना लाइसेंस के तो गाड़ी चलाना, गाड़ी चलाना। का हो गे? ये टूरा कहाँ गे, टूरा? भैया। हाँ? आज दुकान में तो अंगूर खात रहिस, अंगूर। अइसे का? हाँ। अइसे का? हाँ, वो देखो, वो दिखत हे, पुलिस ड्रेस में उसने हे। अरे, वो टूरा हे। देख तो, हाँ, कोन हे? वो टूरा हे, मोरेच हे। अच्छा, मोर टाइम होत हे भैया, मैं जात हँव, ऑटो अपन चलात। चल, तो देखना चाहिए बेटा। अरे, कोन डोकरा हे बेटा के यार, फालतू बात करत हे। मोर दादा ते हवय। हैं? कहाँ हे तोर दादा? ए, मोर दादा अचना का। ए, मोर बेटा हे। हाँ। लइका ल खोजत हस अपन। हाँ। वो लइका वाले फल दुकान में खावे लइका। हाँ। एक लइका ये देखा भाई। हैं? एक लइका वो दे, एक लइका वो दे। हाँ। हैं? ये तो अभी हरामखोर हे, कहा तेरे से मोर बाप हे कि क्या? मैं ना तो लइका ही क्या? हैं? आप बात कर दे। ठीक है, ठीक है। ते सही सही बता, सही सही बता, ये तो पूरा मोटर से सही सही बता, नहीं तो अंदर कर दूँ। बोल, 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 साफ साफ बता, साफ साफ बता, काकर लइका हे वो हे? हाँ। बचपन में ना, हाँ। मोर लइका नहीं रहिसे। हाँ। त मैं गलती बस तो लइका चोरा के लाए हाँ। हाँ। अउ बहुत बड़ी गलती कर पारे। हाँ। मोला चोर बना पारे। हाँ। मोला क्षमा कर भाई, क्षमा कर। आइंदे से ऐसे गलती मत करबे, बतला दे हम ना। नहीं करस ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब तो लइका सौंपा था। चल रे बेटा, चल घर चल, चल। ए बेटा, ते घर जा, एक कपड़ा हेर के दूसरा कपड़ा पहिन के आबे। वो तो आन के घर दिखत तेने में जामा। हाँ, जा, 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 जा। आत हँव तुरंत। जल्दी आबे रे। हाँ। अरे, कपड़ा चेंज करके आ गेस बेटा? हाँ दादा, आ गेंव गा। कोन गाँव जाबो गा? पिपरिया रे, बिलासपुर से गाड़ी बैठ के बस में। हाँ, हाँ। हाँ, चल ऊँचे जाबो तोर भाई मन करा। कहाँ भाई हे गा? वो देखे रे। वो तो मोरे असन दिखत बिल्कुल। अबे तो तोर भाई हे का, तोर असन नहीं दिखही, त का दूसरा का असन दिखही रे? अरे स्वयं मोरे असन दिखत। अरे हाँ, तोर भाई हे रे। अरे मोर भाई हे, चल। ये लोग भारी खुश हो चल बेटा, चल रे, चल रे। देख दादा, महूँ तोर घर में अगर चोर चोरा के नहीं लेगे रहिते ना, त मस्त पढ़ते लिखते मस्त रहिते हम का। हाँ बेटा। अब वो चोरा के लेगे रहिस, तब चोरी हारी करे पड़ा, काबर वो दादा भेजत, मन करे जावन गा। सही बात। नकली पुलिस बरन, ओला ठगा, लूट पाट में उतर गए। सही बात है अब बेटा। अच्छा ही सब मोला ते अपन घर लेगत हे, तो मोर किस्मत अच्छा हे। और भाई मोर गलती हो गया हवय, मैं मतलब जब मैं ठग के माफी मांगत हँव भाई, है ना? देख दादा। हाँ बेटा। ये है नाश्ता खा के जाए, हाँ। मार मैं खाऊं। हाँ, हाँ। हैं? हाँ बेटा। ऑटो वाला ला 1000 रुपया मोला चुनाई लगे, वो पैसा दे रहे सब्जी ले बर, तेला मैं ऑटो वाला मोला लूट ली। सही बात है बेटा। हैं? गलती ये करत ही सेन बेन काम। हाँ। और मार मैं खाऊं। कैसे करबे त बेटा? अब भोरहा हो जाती तहूँ ला। हाँ, हाँ। भाई ये तो कैसे करबे? सही बात है, सही बात। चल कोई बात नहीं, मिल गए तो जो बचपन में गंवा रही सब। बहुत सुंदर बेटा। बहुत खुश हूँ मैं। बहुत खुश हूँ मैं बेटा। तो चल जाबो, चल भाई तहूँ और चल दादा। चल, चलो, चलो, चलो। चल। यही तो है। हैं? चल। दादा, ओए बेटा। तो हम मिले ना, हाँ। बड़ा खुशी होइस हे गा। वाह, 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 आनंद बेटा। आगे पूरा, मतलब सब परिवार मिले हमका। ऐसे क्या? लेकिन अब ना चोरी चमारी नहीं करब दादा, अब सुधर गए हँव, काबर? हाँ। अच्छा मोर घर हे, खानदान हे, खेत खार हवय, तो मैं काबर चोरी चमारी करूँ जी? अच्छा से गांव शहर में जाके ना मस्त मैं ना मिस्त्री काम सीखूं दादा। अब तो हम पैसा भेजत जाहूँ ना, वाह। खर्चा करत जाहूँ। का पूछना है बेटा, भारी समझदार हो गेस बेटा। अब थोड़ा सा दादा बात कैसे समझ। देखे दादा, ओए। शहर में रह के हमर भाई कतका मेहनती, ईमानदार, समझदार हे तेला। अच्छा। लेड़कू भाई, हमर भाई कतका बढ़िया हे तेला। हाँ। ईमानदार नहीं रहे, ददा बनाइस हे, मैं चोर बन गे रहे अउ चोरा के लेगे रहिस त। अरे। ददा बनाइस, सुधारिस हवय। चोरी चमारी में उतर गे रहे नहीं गा। देख ले। हाँ, आज के बाद मैं जैसना करे हूँ, ऐसना कोई मत करे। बिल्कुल सही बात। तो हाँ? बेईमानी, चोरी, भ्रष्टाचार बहुत बेकार चीज है, पूरने वाला नहीं है। सही बात है बेटा। अउ आन बर गड्ढा खनबे, खुद गड्ढा में जा जाथे। हो जा जाथे। आज के बाद मैं ईमानदारी के साथ काम करूँ, हाँ। दादा। ओए। अउ कहूँ कहा था लेड़कू भैया, मैं जावा तो काम में अभी जात हूँ। ले जा। अबे आ गया। हाँ। अब ईमानदारी के साथ काम करूँ, पाँव पड़त हूँ। पैसा कौड़ी भेजते रहिबे बेटा, हाँ। ध्यान रखबे रे। खाता द्वारा भेजत रही, हाँ। ले जा, हैं? जा। ले जा बेटा, जा, जा, जा। मैं कल नहीं गे रहेंव ना, मोर तबीयत अच्छा नहीं रहिस हे। अरे महूँ नहीं गेंव, तैं नहीं गेस। तो पढ़ाई का होइस? तो मैं गे भी नहीं गेंव, तो का पढ़ाई होइस? अच्छा, काबर नहीं गेस? तैं नहीं गेस तो महूँ नहीं गेंव। अच्छा, त मैं नइ जाहूँ त ते भी नइ जाबे का? तो पढ़ई में चेत नइ रहे ना मोर, तोरे डहर सुर ज्यादा रहिथे ना। अइसे बात हे? हाँ। अच्छा, अउ मोर बिना खाना खाथस कि नइ खास? तोर बिना खाना खाथंव, लेकिन चेत तोरे डहर जाय रहिथे। अच्छा, खाए के बेरा गदर गदर खा लेथस, है नी? तो काय करबे, खाए के बेरा खाबे, नांगन सोर रहिबे, लेकिन चेत तोर डहर मैं करथंव ना। अच्छा, तेकर सेती ते काली कॉलेज नइ गेस ना? हाँ। अच्छा। अउ जानथस ना गुरुजी के आदत ला कइसे करथे? अच्छा, ये बता ते मोला कतना मया करथस? जइसे चंदा सूरज ले, हाँ। लैला मजनू ले, हाँ। ओखरो ज्यादा मया करथंव मैं, अमिताभ बच्चन रेखा ले। अइसे? हो। मतलब मया गाढ़ापन हे ना। हाँ। अबे सब तमाशा देखत हस तो वो काम आय नइ आय, बता। हाँ, ते मोला बचाएस ना ओतना झन गुंडा ले। ओ गुरुजी हा, हाँ। हिंदी पढ़ाथे, हाँ, हाँ। हिंदी के गुरुजी हे, हाँ। अउ इंग्लिश झाड़थे। ओकर पढ़ाई देख के मजा बहुत आथे पर। मजा आथे, हाँ, है ना? सही बात हे। पढ़ावे तो नहीं, अइसे भी पढ़ के का करबो? मोला अइसे लगे कलेक्टर बनना हे। नहीं बनना हे, मतलब भाते साग तो रांधबे, चूल्हा फूकबे, हैं? दूसर बात बताओ। का? चूल्हा फूकना हे? हाँ। गैस नहीं ले सकस? लेहूँ ना। अउ का बोलथे, मतलब जोकर जइसे दिखथे ना गुरुजी हा, पढ़ाई में नहीं, पूरा दीवाना जइसे लगथे, है ना? हैं? ओ हा ना, हाँ, हीरोगिरी ज्यादा मारथे। हाँ। अब मैडम मतलब पटाए के प्रयास करथे घलो। अइसे का? तो ओकर लइका मन ह कइसे होही, पढ़ाथे ओ, स्टूडेंट मन कइसे होही? स्टूडेंट घलो अइसने होही, जइसना तोर जइसे। तइसना चेला। तोर जइसे? मोर जइसे होही, तोरो जइसे होही। मैं तो सुंदर हूँ, सब कोई बोलथे मैं सबसे सुंदर हूँ कहिके। सही में पूरा कॉलेज में तही तो स्मार्ट दिखथस। सही में पूरा टूरा मन तो झपा जाथे तोला देख के। धन्यवाद। अउ एक्सीडेंट घलो हो जाथे। हाँ। हाँ, तोला देखत देखत ना गाड़ी ल अंते घुसेड़ देथे। Thanks. तब बहुत दिन में मिले त कम से कम थोड़ा रोमांटिक कर लेथन। ओके। हमन कॉलेज से ही एक दूसरे ला मया करथन ना, चल जाके मंदिर में शादी कर ले, ओकर बाद फिर घर। घर के मन आपत्ति थोड़े डाल। नहीं डाला, काबर डाली, सब खुश हो जाए। ठीक, चल। आज हमन अपन मर्जी से दोनों कोई प्रेम विवाह करत ना, भगवान ला साक्षी मान के आज से हमन एक दूसरे पति पत्नी। अरे भैया राम। ठीक है। पाँव पले, पाँव पले। चलो अब जाके ददा ला बताबो। ठीक। कतका दिन से अइसे छुप छुप के मिलबो? चल ना, शादी कर लेथन। ओ, सही मा तोला ए ड्रेस मा देखत हंव ना, एकदम झकाक दिखत हे, झकाक। समझे? अइसे? मोर दिल ह ना एकदम गदगद हो गे वो। अभीच्चे तो मैं शादी करहूँ। अइसे? चल, अभीच्चे मंदिर जाबो, हाँ। अभी शादी करबो? हाँ। हाँ, चल। चल। ओ लड़कू भाई, मोला कहे तोर ला कहत रहा, मार चंदा असन भौजी ला पाए हस। अब तोरो रुचि का हाल चाल हे रे? मोर तो रुचि भगा गे भाई, 10 ले 12 हो गे। मोर हाल ला का कबे, धन्यवाद भाई, तैं तो ना का बता नाम रोशन ला कर दे, चंदा असन भौजी ला के। धन्यवाद भाई, धन्यवाद। बने खाए पिए बर दुहू भौजी, तुंहर हराबो त। बधाई हो लेड़गू भाई, बधाई हो। धन्यवाद भाई, धन्यवाद। बधाई हो लेड़गू भाई, बधाई हो। धन्यवाद भाई, धन्यवाद। चल अब जात हन, हो गे शादी वादी, चल। ये देख घर हवा। यहाँ का हे बेटा? ददा, हमन तो दोनों झन प्रेम विवाह करे हन। अइसे का? हाँ। वाह, कतना खुशी के बात हे, प्रेम विवाह करे हन कहिथे। अतिक दिन ले ते काम बूता करत रहे, अब कहीं करे के जरूरत नइ हे। हाँ। मस्त बइठे बइठे खाबो दोनों कोई, अउ हाथी असन पलबो। ले जाओ बेटा हो, खाओ तो बहुत, बहुत खुश हन बेटा। हाँ, हाँ। वाह, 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 कतना सोलाना बहुत। बहुत खुश हन। ले जाओ, जाओ अंदर, हम जाओ घर में निको बेटा। हाँ, हाँ। ले चलो, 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 चलो। यहाँ का हे बेटा? वो काय हे दादा, कॉलेज पढ़े जात रहे ना। हाँ, हाँ। तो बड़े कॉलेज कर रहे बा, लव हो गई, प्यार करत रहे हम। छुपके छुपके। तो आज शादी करके आए हम। शादी कर डले बेटा? और आज ओ, का पूछना हे? हमर घर तो एकदम स्वर्ग से सुंदर हो गे हे। नाराज तो नहीं हे? अरे, काहे का नाराज? अरे, चलो घर में चलो बेटा। खीर पूरी वगैरह पकवान वगैरह बनाओ, मत तो जाओ रे। बहुत दिन ले हमन चुपके चुपके मिलत रहे नहीं, अउ शादी करके आए तो अच्छा लगत नहीं हे। कइसे जी? हाँ ना। हाँ? ये आय मोर मन्नू साहू, अउ इही ल का किथे, लेड़गू बेटा, तेकरे कारण तो किथे मन्नू के बिहाव। काका, काका, आय? सब परिवार दिखत हे, भौजी मन दिखत हे, मार बड़े अउ छोटे भैया के लोग लइका मन कहाँ हे गा? वो मन अपन ममा घर चल दे हे। लइका मन ह। हाँ। इही ल का किथे? का किथे भैया? मन्नू के बिहाव। देखे संगवारी हो, हमर मन्नू के बिहाव कतका जोरदार हंसी मजाक से भरपूर हमर नाटक रहिस हेवय, जेमा हमर छन्नू अउ लेड़गू के डबल रोल रहिस हे। बचपन म छन्नू बपुरा ला चोर मन चोरी करके ले जाथे। अब ए चोर मन के प्रभाव के कारण सब भुगतना ला हमर लेड़गू भैया भुगतथे। होटल म खावत हे छन्नू, बिल ला पटावत हे हमर लेड़गू भैया। ऑटो ला किराया म लेके चढ़त हे हमर छन्नू, अउ ओकर हरजाना ला पटावत हे हमर लेड़गू भैया। तो संगवारी हो, एमा संगत के असर हे। आप मन से विशेष निवेदन हे कि हमर मन के नाटक ला आप मन लाइक करहू, सब्सक्राइब करहू, अउ आप मन के मया दुलार के हमन ला जरूरत हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया राखे रहिहा संगवारी हो।